मङ्गलं, गुरु मङ्गलं, गुरुवार मङ्गलं। ॐ मङ्गलं, ओंकार मङ्गलं, गुरु मङ्गलं, गुरुवार मङ्गलं। सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरु। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलं, ओंकार मङ्गलं, गुरु मङ्गलं, गुरुवार मङ्गलं। सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा, ओ, गुरु होंदे रूप रब दा। ताली सब गाए बड़े भाई। गुरु नूं ब्रह्मा कहंदे, गुरु नूं महेश जी। गुरु नूं ब्रह्मा कहंदे, गुरु नूं महेश जी। गुरुआं दे सच्चे होंदे सारे उपदेश जी। गुरुआं दे सच्चे होंदे सारे उपदेश जी। इन्हां गुरुआं नूं, ओ इन्हां गुरुआं नूं जय जय बुलाइए। इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं जय जय बुलाइए। इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। हरि बोल श्री राधे। श्री राधे। बैर मिटांदे सतगुरु प्यार सिखांदे जी। बैर मिटांदे सतगुरु प्यार सिखांदे जी। बिछड़ियां रूहां नूं गुरु आप मिलांदे जी। बिछड़ियां रूहां नूं गुरु आप मिलांदे जी। इन्हां गुरुआं नूं, ओ इन्हां गुरुआं नूं हिरदै बसाइए, इन्हां गुरुआं नूं हिरदै बसाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं नूं हिरदै बसाइए, इन्हां गुरुआं नूं हिरदै बसाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। हरि बोल श्री राधे। हरि बोल श्री राधे। जय हो। मिट्ठी मिट्ठी बाणी बोले सतगुरु प्यारे दी, मिट्ठी मिट्ठी बाणी बोले सतगुरु प्यारे दी। दूरों चल के आंदी संगतां तेरे दुआरे जी, दूरों चल के आंदी संगतां तेरे दुआरे जी। इन्हां संगतां नूं, इन्हां संगतां नूं पार लगाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। हरि बोल श्री राधे। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए, इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए कि गुरु होंदे रूप रब दा, हो गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की जय। ओम, ओम, ओम नारायण। हरि ओम नारायण। हरि ओम नारायण। नारायण, नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति, पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु। गुरुर्विष्णु। गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ओम वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। जयकारा शेरां वाली दा, बोल सांचे दरबार की जय। ले लो सतसंग मिठियां गलेरियां, ले लो सतसंग मिठियां गलेरियां। कोई भागां वाले होनगे, कोई करमां वाले होनगे। साडे गुरां जी ने लाइयां न ढेरियां। ओ साडे गुरां जी ने लाइयां न ढेरियां। ले लो सतसंग मिठियां गलेरियां। ले लो सतसंग मिठियां गलेरियां। जय हो। ताड़ी, मिठी मिठी ताड़ी मारो। हरि बोल। जय हो, हरि बोल। हरि बोल। जय हो, हरि बोल। जेड़े रोज रोज सतसंग जांदे। जेड़े रोज रोज सतसंग जांदे। ओ तां मंगियां मुरादां पांदे। ओ तां मंगियां मुरादां पांदे। ओ जेड़े रोज रोज सतसंग जांदे। जेड़े रोज रोज सतसंग जांदे। ओ तां मंगियां मुरादां पांदे। ओ तां तां मंगियां मुरादां पांवदी। ओ भामें आन मुसीबतां बथेरियां, भामें आन मुसीबतां बथेरियां, ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। ओ ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। श्री राधे जी, हरि बोल। हरि बोल। जय हो। हरि बोल। जय हो। हरि बोल श्री राधे। हरि बोल। लोक सुत्ते ते मैं हां जागदी। लोक सुत्ते ते मैं हां जागदी। ओए लोक सुत्ते ते मैं हां जागदी। सुत्ते ते मैं हां जागदी। ओ तेरे नाम वाला दीवा पई बालदी। ओ तेरे नाम वाला दीवा पई बालदी। ओ तेरे नाम वाला दीवा पई बालदी। तेरे नाम वाला दीवा पई बालदी। ओ पावां कूंज गली दे विच फेरियां। पावां कूंज गली दे विच फेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। कोई भागां वाले होणगे, कोई कर्मां वाले होणगे। सतगुरां जिन लाइयां न देरियां। ओ साडे गुरां जिन लाइयां न देरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। ओ ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। हरि बोल, ताली। हरि बोल, श्री राधे। मीठी मीठी ताली की सेवा करते हुए बड़े भाव से जय हो। हरि बोल। श्री राधे, जय हो। हरि बोल। लोक बंदे छडदे तूं ऐश आराम नूं। ओ बंदे छडदे तूं ऐश आराम नूं। ओ बंदे छडदे तूं ऐश आराम नूं। बंदे छडदे तूं ऐश आराम नूं। ओ तूं तां जप लै हरि दे सच्चे नाम नूं। तूं तां जप लै हरि दे सच्चे नाम नूं। ओ तूं तां जप लै प्रभु दे सच्चे नाम नूं। तूं तां जप लै प्रभु दे सच्चे नाम नूं। पावां कूंज गली दे विच फेरियां। पावां कूंज गली दे विच फेरियां। ले लो सतसंग। सतसंग मिट्ठियां गलेरियां। कोई कर्मां वाले होणगे, कोई भागां वाले होणगे। ओ साडे गुरां जी ने लाइयां न देरियां। ओ साडे गुरां जी ने लाइयां न देरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। ओ ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। श्री राधे, ताली बड़े भाव से, हरि बोल। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। हरि बोल। जय हो। हरि बोल, श्री राधे। ताली बड़े भाव से। हरि बोल। जय हो। हरि बोल। बंदे अंत समां तेरा आएगा। ओ बंदे अंत समां तेरा आएगा। ओए बंदे अंत समां तेरा आएगा। ओ बंदे अंत समां तेरा आएगा। ओए छड्ड दुनिया दा मेला चला जाएगा। ओ छड्ड दुनिया दा मेला चला जाएगा। ओ छड्ड दुनिया दा मेला चला जाएगा। ओ छड्ड दुनिया दा मेला चला जाएगा। भावें आन मुसीबतां बथेरियां। भावें आन मुसीबतां बथेरियां। ओ ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। कोई भागां वाले होणगे, कोई कर्मां वाले होणगे। ओ साडे गुरां जी ने लाइयां न देरियां। साडे गुरां जी ने लाइयां न देरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। ओ ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। जय हो। हरि बोल। हरि बोल। श्री राधे। हरि बोल। बोलो श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय। राजा परीक्षित, इस भारत देश दा राजा हा, बड़ा गै अच्छा राजा, बड़ा धर्मात्मा, बड़ा पुण्यात्मा, साधु ब्राह्मण दी सेवा करदा। उस राजे परीक्षित गी ब्राह्मणें दा सराप लग्गी कि जा राजा, अज्ज तू 7 दिनें बाद तू मरी जाना, ओह् बी सप्प लड़ियै मरना, अकाल मृत्यु। सप्प लड़ियै मरने आह्ले दी गति निं होंदी। सप्प लड़ियै मरगा 7 दिनें बाद। ब्राह्मणें की सराप दित्ता उस राजे गी? राजा परीक्षित इक दिन रथा पर बैठा, फिरदे फिरदे अपने नगर गी दिक्खन लगी पेआ, अपने राज्य गी दिक्खन लगी पेआ। चलदे चलदे जंगल दे विच उठी। रस्ता भुल्ली गेआ। जंगलें च इ'यां भड़की जा दा। एड्डे एड्डे जंगल न जेह्दे बिच जाइयै बंदा रस्ता गै भुल्ली जंदा। में बी इक बारी जंगलें च रस्ता भुल्ली, भड़कदा रेहा उस जंगलें च सारा दिन, रस्ता निं लब्भेआ। क्योंकि जंगलें दे बिच एड्डे एड्डे जंगल न कि बंदे गी बाहर निकलना मुश्कल होई जंदा। जित्थू सिद्धा ते तीरें दे नशान लग्गे दे हे भई एह् रस्ता गेआ, उत्थू सिद्धा ते पता लग्गी गेआ, पर जिसले कुछ वृक्ष डिग्गी पे दे हे, उत्थे जाइयै रस्ता भुल्ली गेआ, पता नहीं लग्गे रस्ते दा। सारा दिन जंगलें च फिरदा रेहा, फिरी फिरियै उत्थे, फिरी फिरियै उत्थे, कोई परमात्मा दी मर्जी ही। राजा परीक्षित जंगलें च फिरा दा हा ते केह् दिखदा? इक काले जे रंगा दा बंदा, कुंडी कुंडियां मुच्छां, बड़ा डरौना जेहा रूप, गवा गी लत्ते लत्ते मारा दा, गवा गी लत्तां मारा दा। भुक्खी भानी गौ ऐ केइयें दिनें दी, उसी मारी जा दा इन्ना बेक्यासा। हून साढ़े सनातन धर्म बिच गौ ब्राह्मण दी पूजा कीती जंदी। ब्राह्मण, गौ ते अग्नि, एह् त्रै पूजे जंदे। की पूजे जंदे? एह् भगवान दे मुख चों प्रकट होए। ब्राह्मण, गौ ते अग्ग, एह् भगवान दे मुख चों प्रकट होए, इस करियै तिन्ने पूजनीय। राजे परीक्षित ने दिक्खेआ कि एह् कौन ऐ पापी बंदा? साढ़े सनातन धर्म च गौ माता दी पूजा कीती जंदी, एह् पापी गवा गी लत्ते लत्ते मारा दा। राजे दा, सनातनी राजा हा, खून उब्बली गेआ। जिसलै उन्न गौ गी मारेआ ते गुस्सा चढ़ी। उस्सा समें राजे परीक्षित ने आखेआ, "ओ मूर्खा, इस भारत देश विच जित्थे ऋषियें मुनियें दी संतान, एह् भारत देश ऋषियें मुनियें दी संतान, हर इक बंदा ऋषि दी संतान। तां पुछदे ना, "तेरा गोत्र केह् ऐ?" गोत्र कु'नें दित्ता सानू? ऋषियें दित्ता। साढ़े उप्पर ऋषियें दा रिण ऐ। गोत्र बगैरा कोई ना देव कार्य होंदा, ना पितर कार्य होंदा। ते गोत्र दित्ता कु'न तुसें? ऋषियें। गोत्र उप्परा पता लगदा ऐ कि तुस किस ऋषि दी संतान। कोई कच्छप ऋषि दी संतान ऐ, कोई वशिष्ठ दी संतान ऐ, कोई अत्रि ऋषि दी संतान। एह् भारत देश ऋषियें मुनियें दा देश। राजा परीक्षित आखा दा, मूर्खा, इस भारत देश बिच गौ ब्राह्मण गी पूजेआ जंदा, तू गवा गी लत्तां मारा दा। ओह् बी इस भारत देश च जित्थै गौ दी पूजा होंदी। गौ बिच 33 करोड़ देवते दा वास होंदा। कौन ऐ तू? अपना परिचय दे। ओह् बंदा बोलेआ, जेह्ड़ा काले जे रंगा दा हा, कुंडी कुंडियां मुच्छां, बड़ा डरौना रूप। आखला, मैं कलयुग आं। मिगी भगवान कृष्ण ने भेजेआ, हून 4,32,000 साल मेरा राज रौह्ना। ते मेरे राज विच गवें दी बेकदरी होनी, ब्राह्मणें दी बेकदरी होनी। हाहाकार मची जानी हर पासे। कलयुग विच हर मनुक्ख ने पाप करने कोलू मासा नहीं डरना, पुन्न दा परहेज करना। हालांकि एह् संसार ऐ ना, एह् इक मेला ऐ। आए हे इस दुनिया च मेला दिक्खन, पर फसी गे। अपना घर गै भुल्ली गे अस। साढ़ा घर ऐ परमात्मा, ईश्वर। क्योंकि अस ईश्वर दी अंश आं। रब ने भेजेआ हा सानू सारें गी सैर सपाटा करन, पर अस ऐसे फसे इस जंजाल च। इक जन्म नहीं, खरे करोड़ां जन्म फसे दे रौह्चे। थोड़ा जेहा जीवन ऐ, केह् जीवन होंदा कलयुग च? 50-60 साल उम्र थोड़ी होंदी, पता बी नहीं लगदा कुसले बंदे दी लंघी जंदी। राम राम जपन आए हे, लेकिन भुल्ली गे। इ'यां पापां दियां गंढां बन्नी बन्नियै ते सिरा पर रक्खन लगी पे। उ'नें पापां दियें गंढें गै सानू घसीटियै ते नरक विच लेई जाना। उसलै सानू कुसा ने नहीं बचाना। उसलै जीवात्मा ने रोना ऐ कि मैं जिंदे लेई पाप कट्ठे करदा रेहा, ओह् इक भी मेरे कन्नै नहीं आया। राम राम जपना ऐ, थोड़ा जेहा जीवन ऐ, सोहना जीवन बनाना ऐ। अच्छे कर्म करने ते राम राम जपना। एह्दे कोलू अच्छा कर्म कोई नहीं ऐ भागवत कथा कोलू। भगवान ने गीता च आखे दा ऐ कि सब यज्ञों में ज्ञान यज्ञ मैं हूं। एह् ज्ञान यज्ञ ऐ, इस यज्ञ कोलू बड्डा यज्ञ कोई नहीं होंदा। सब तू श्रेष्ठ सत्कर्म ऐ और सब तू उच्चा सुच्चा कर्म ऐ परमात्मा दा नाम जपना। नाम विच कोई मिलावट नहीं। बाकी कलयुग च हर एक चीज च मिलावट होई सकदी ऐ, पर नाम च कोई मिलावट। सब तू बड्डा यज्ञ ऐ। मैं कल बी तुसेंगी सना दा हा कि जिसले बंदे दे मन च एह् संकल्प आंदा ऐ, सोचदा बंदा कि मेरे कोल समां होग ते पैसे होगन, अपने पितरें दी सदगति लेई में भागवत कथा करानी ऐ। जिसलै ओह् सोचदा, उस्सा दिना कोलू ओह्दे 100 पीढ़ियां पितर स्वर्ग जान लगी पौंदे न। और इन्ने दिन स्वर्ग बिच देवतें कन्नै बेहियै ओह् अमृत पींदे न, दौने दौने हत्थें आशीर्वाद दिंदे न, शुक्र ऐ साढ़े वंश बिच कोई ऐसा सपुत्तर जम्मेआ ऐ जेह्ड़ा एह् सत्कर्म कर लै। जिसलै तुस इ'यै ले अच्छे कर्म करदे ओ ना, ते देवते बी थुआड़ी तारीफ करदे न। देवते बी आखदे कि तू खरा साढ़े कोलू मड़ा जेह्ड़ा अच्छा कर्म करा। और पितर बी खुश होंदे कि शुक्र ऐ साढ़े वंश बिच अस ऐसे पुत्तर छोड़ी आए दे आं जेह्ड़े अच्छे कर्म करा दे। ते जे बंदा कोई शराब पियै गलियें च डिग्गे दा होवे ते देवते बी निंदेआ करदे ते पितर बी मूंह छपालदे कि कुत्थू दा अस गंद पैदा करी आए। इस करियै एह् ज्ञान जग ऐ, सब तू श्रेष्ठ जग ऐ। एह् जग स्वर्गीय श्री हजारा सिंह अज्ज तू कुछ समां पैह्ले इस संसार कन्नै नाता तोड़ी गे हे। उंदी धर्म पत्नी, उंदे दो सपुत्र अर्जुन अपने पितरें दी सदगति लेई, अपने कल्याण लेई एह् श्रीमद् भागवत महापुराण दी कथा करवा दे न। इस परिवार गी मती मतियां मबारखां। और पितर बी अज्ज खुश होआ दे होने कि शुक्र ऐ साढ़े वंश बिच कोई ऐसे पुत्र आए जेह्ड़े सत्कर्म करा दे। अनेक जन्मों के पुण्यों से श्रीमद् भागवत महापुराण की कथा सुनने को मिलती है। इक द'ऊं पुन्न कन्नै निं, कोई बंदे दे पुन्न बचे दे होन ते उसी भगवान दी कथा सुनने मिलदी। एह् भागवत च लिखे दा ऐ, करोड़ें जन्में दे पुन्न। बंदे ने सोचना चाहिदा कि मैं अपने लेई केह् कट्ठा करां। बंदे दा कमाए दा पैसा बंदे कन्नै गेटा सिद्धा निं जाना, गेटा सिद्धा बी चली जाए ते मबारक ऐ। पर बंदे दे कमाए दे पैसे कन्नै अगर कोई ओह् पुन्न करग ते ओह् झाली पर बी निं सड़ना, ओह् बंदे दे कन्नै चली जाना। तां साढ़े शास्त्र आखदे, धन कट्ठा करो, उस कन्नै इ'यै ले पुन्न कट्ठे करो। धन कन्नै निं जाना, पर बंदे दा कमाए दा पुन्न कन्नै जाना ऐ। और पुन्न गै बंदे गी सुखी करदा ऐ, और पुन्न गै बंदे गी अमीर करदा ऐ, और पुन्न गै बंदे दे घरा विच प्रेम भावना पैदा करदा ऐ। अज्ज तुस जिस परिवार गी बड़ा सुखी दिक्खा दे ओ, बड़ा अमीर दिक्खा दे ओ, उ'नें लोकें पुन्न कीते दे न भाई। और अज्ज तुस कुसा गी दुखी दिक्खा दे ओ, ओह् पाप दी नशानी ऐ। पाप बंदे गी खोखला करी ओड़दा, पाप बंदे गी दिनों दिन डाउन करदा जंदा, और इक दिन पाप बंदे गी कंगाल करियै सुट्टी ओड़दा। पाप कोलू बचो। स्हेई निं होंदा, पर कलयुग विच लोकें पाप करने कोलू मासा निं डरना ते पुन्न दा परहेज करना। कलयुग आखन लगा, "राजा, मेरा नां कलयुग ऐ।" कृष्ण भगवान गी गेदे 30 साल होई गे ऐ। हून इस धरती पर मेरा राज ऐ, 4,32,000 साल मेरी उम्र ऐ। ते राजा परीक्षित पुछदा ऐ कि तेरे राज च केह् केह् होना, तेरे च गुण केह् न ते अवगुण केह् न? कलयुग ने आखेआ, "मेरे राज च हाहाकार मची जानी।" केह् हाहाकार मचनी? उन्नै आखेआ, "मेरे राज बिच हाहाकार केह् मचनी ऐ कि हर बंदे दे मन बिच पाप समाई जाना, हर बंदे दे मन च लालच समाई जाना।" लालच गै बंदे कोलू पाप करवांदा, लोभ गै पाप दा प्यो ऐ। हर बंदा स्वार्थी होई जाना। कलयुग बिच प्यो पुत्तरा दी निं बननी, भ्रा भ्रा दी निं बननी, सस्स नूंह दी निं बननी। पुत्तर इन्ना चिर कलयुग च माता पिता दा होना जिन्ना चिर कुआरा होना। जिस दिन उन्न ब्याह करी लैना, मां प्यो भैड़े लग्गन लगी पौने। हाहाकार मचनी ऐ मेरे युग दे विच। केह् हाहाकार मचनी? बुड्ढे पिता ने नौजवान पुत्तरें गी अर्थियें उप्पर, मूंढे उप्पर चुक्कियै शमशान घाट लेना। बुड्ढी बुड्ढा जींदे रौह्ने ते नौजवान पुत्तर शमशान घाट पुज्जी जाने। हाहाकार मची जानी मेरे युग च। उस्सा समें राजा परीक्षित दुखी होई गेआ सुनियै। राजे परीक्षित ने आखेआ कि "मी तुगी फिर इस भारत देश च निं रौह्न देना।" हर बंदा मदिरा पान करने आह्ला और मांस खाने आह्ला होई जाना। लोकें गी साग सब्जियां अच्छियां निं लग्गनियां, मांस खाना गै अच्छा लग्गना। पर साढ़े शास्त्रें च लिखे दा, जिस जिस जानवर दा बंदा मांस खंदा, उस उस योनि च बंदे गी जन्म लैने पौंदा। एह् साढ़े शास्त्रें च लिखे दा। जेह्ड़ा बी जानवर दा उन्न मांस खाद्धे दा, उस योनि च उसी जाने पौना। मड़ा, इन्ना सोह्ना मनुक्ख जन्म लेइयै आया हा, रब गी पान आया हा तूं, रब गी तूं मिलन आया हा, रब दी प्राप्ति करन आया हा, केह्ड़े गंदा बिच जा दा तूं, केह्ड़ी गंदगी च डिग्गा दा तूं, केह्ड़ी गंदगी फरोला दा तूं? तूं इंसान आ मड़ा। इंसान दा इन्ना अच्छा सुभाऽ होना चाहिदा कि इंसान दे बिच्चों खुशबू आनी चाहिदी, क्योंकि इसी साढ़े शास्त्रें आखे दा, "बड़े भाग मनुष्य तन पावा, सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा।" मड़ा, बड़े उच्चे भागें कन्नै तुगी मनुष्य तो चोला मिले दा ऐ, इसी गुआया नहीं, इसी व्यर्थ नहीं गुआया। राजे परीक्षित ने आखेआ कि फिर तुगी मैं इस भारत देश च नहीं रौह्न देना, क्योंकि तेरे बिच ते अवगुण बड़े ने। पर उन्न आखेआ, "राजा, मेरे च इक गुण बी ऐ।" ओह् गुण केह् ऐ कि कलयुग च बंदा कदें पुन्न दे बारे च सोचग ते उसी पुन्न दा फल लब्भी जाना। सोचने कन्नै गै, भामें ओह् करग नेईं करग। जे बड़े ज्यादा अवगुण न ते इक गुण बी ऐ। उस्सा समें राजे परीक्षित ने तलवार कड्ढी ते कलयुग गी मारने लेई त्यार होई। आखन लगा, "इस भारत देश विच गऊ दी पूजा कीती जंदी, तू गवें गी लत्तां मारा दा।" कलयुग आखन लगा, "राजा, मेरे युग विच गवां सरेआम बढोनियां न, हजारें गवें दे रोज बध होआ करने न।" राजा कंबी, डरी, इन्ना पापी युग आवा दा ऐ। उस्सा मौके राजे परीक्षित ने तलवार कड्ढी। जिसले राजा परीक्षित कलयुग गी मारन लगा, उन्न आखेआ, "जां ते भारत देश छोड़ियै ते चली जा, क्योंकि भारत देश च लोक पूजा पाठ करने आह्ले लोक न। अमरीका चली जा, इंग्लैंड चली जा, दूसरे देशें च चली जा, जित्थै लोकें गी पूजा पाठ दा पता ही नहीं ऐ, खाना ते सौना, खाना ते सौना। इत्थै लोक जेह्ड़े ना, ओह् अपने गुरु पीर गी मन्नने आह्ले लोक न, अपने इष्ट भगवान दी पूजा करने आह्ले लोक न इत्थै, तेरी दाल निं गलनी कलयुग। तो राजा परीक्षित जिल्लै थोड़ा जेहा तलवार कड्ढी उसी मारन लगा ते उन्न राजे दे पैर फड़ी ले कलयुग ने। इन्ना शूरवीर राजा हा जिन्न कलयुग गी बी जित्ती लेदा हा। आखन लगा, राजा, शरण च आए दे बंदे गी कोई मारदा निं ऐ। जेह्ड़ा शरण आए दे बंदे गी मारे, ओह् नरका च जंदा। तेरे बाबे जेह्ड़े पांडव हे ना, ओह् बड़े दानी लोक हन, ते तू इ'यै लेआ कुत्थूं राजा जम्मी पेआ? मी तेरी शरण च आए दा, मड़ा, मिगी बी थोड़ी जेही जगह इत्थै रौह्ने गी देई ओड़। राजा दयालु होई गेआ, उन्नै आखेआ, शरण डिग्गी पेआ, माफी मंगा दा। राजे ने आखेआ, जा फिर उ'नें लोकें दे घरें तेरा वास होग जेह्ड़े शराबां पीङन। शराब दे बिच कलयुग रौंह्दा। शराबी बंदे दे घर पैसा होई सकदा पर सुखा निं होई सकदा, नेईं ते चैक करी लैएओ। शराबी बंदे कोल पैसा तुस दिखगे होग, लेकिन शांति निं होग। अंदर कला कलेश पेदा रौह्ग, परिवार दुखी होग, क्योंकि शराब च कलयुग दा वास ऐ। नारायण। उस्सा समें फिर उन्नै आखेआ, महाराजा, इक जगह होर देई ओड़, बड़ा बड्डा परिवार ऐ मेरा। उन्नै आखेआ, केह् केह् परिवार ऐ तेरा? उन्नै आखेआ, काम, क्रोध, लोभ, मोह, हंकार, एह् सब मेरा परिवार ऐ। दुख, भुक्ख, ईर्षा, राग, द्वैष, एह् सब मेरा टब्बर ऐ। ते इक जगह देआ दा तूं, इक जगह च में कि'यां रौह्ङ? उन्नै आखेआ, जा फिर जेह्ड़े लोक जुआ खेलङन, उं'दे बिच बी तेरा वास होग। राजा परीक्षित सोचा दा, इस भारत देश दे लोक ते ना शराब पींदे ते ना जुआ खेलदे, एह् ते पूजा पाठी लोक न। इ'नें गंदियें चीजें गी ते ओह् बड़न गै निं दिंदे। पर राजे गी थोड़े पता हा अग्गें घोर कलयुग आना। जुआरियें दे घरें बी तेरा वास होग, जुए बिच बी कलयुग रौंह्दा। दिक्खो, जित्थै जित्थै कलयुग रौंह्दा, उत्थै शांति निं होई सकदी। जुआरियें दे घर बी कदें शांति निं तुसेंगी लब्भी सकदी। जुआ खेलने आह्ले बंदे दे घर बी भुक्ख पेई दी रौंह्दी, उत्थै बी कदें शांति निं होग। उन्नै आखेआ, राजा, इक जगह होर देई ओड़। उन्नै आखेआ, जा, जेह्ड़ा बंदा अपनी स्त्री छोड़ियै पर स्त्री गमन करग, ओह्दे बिच बी तेरा वास होग। उत्थै बी शांति है निं, उत्थै बी कला कलेश। जित्थै कलयुग रवा दा, उत्थै कला कलेश। इ'नें जगहें कोलू दूर रौह्ना ऐ। इ'नें जगहें च बड़े निं ते कलयुग दे शिकार होए निं। ते दिक्खी लैओ, जेह्ड़ा कलयुग बिच अपनी स्त्री छोड़ियै पर स्त्री गी दिखदा बुरी नजर कन्नै, उत्थै बी कला कलेश होंदा, खरे अपने आह्ली सड़ियै मरी जाए, उत्थै बी शांति निं ऐ। आखन लगा, राजा, इक जगह होर देई ओड़। उन्नै आखेआ, झगड़े दी जमीन बिच तेरा वास होग। जित्थै कुतै झगड़े दी जमीन होग ना, जिस जमीना दा झगड़ा होग, उत्थै बी तेरा वास होग। ते जित्थै झगड़े दी जमीनां होन, उत्थै बी शांति थोड़े होंदी, उत्थै बी सड़े मुकद्दमे, उत्थै बी लड़ाइयां, मुकद्दमे, उत्थै बी कलयुग दा वास। उन्नै आखेआ, राजा, चार जगह दित्तियां, चारे गंदियां, इक बी साफ सुथरी है निं। इक जगह में तेरे कोलू मंगियै लैनी, शैल जगह, साफ सुथरी जगह। राजा बड़ा दयालु होए दा हा, आखन लगा, मंग। आखन लगा, राजा, चोरी दे सुन्ने च मेरा वास होऐ। जेह्ड़े लोक धन कट्ठा करदे न, उस धन गी चंगी जगह नेईं लांदे, उस धन बिच बी मेरा वास होऐ। राजे ने आखेआ, ठीक ऐ। ओह् जेह्ड़ा राजे दा मुकुट हा ना सुन्ने दा, ओह् चोरी दा। ओह् कि'यां चोरी दा हा? कलयुग ने छाल मारी ते राजे दी खोपड़ी च जाई बैठा। ओह् राजा जेह्ड़ा साधु ब्राह्मण दे पैर धोई धोइयै पींदा हा, अज्ज ओह् राजा जिसी साधु ब्राह्मण कन्नै नफरत होई गेई, क्योंकि कलयुग प्रवेश करी। जिसलै कलयुग बंदे दी बुद्धि च प्रवेश करदा ते ओह्दी केह् नशानी होंदी? बंदा संतें दी निंदेआ करदा, ब्राह्मणें दी निंदेआ करदा। समझ लै, कलयुग ने खोपड़ी च बेही गेदा ऐ। और जिसलै बंदा संत ब्राह्मण दी निंदेआ करग, समझी लैओ कि ओह्दी तरक्की रुकी गेई, ओह् अग्गें तरक्की नहीं करी सकदा बंदा। कलयुग ने छाल मारी ते राजे दे मुकटा च जाई बैठा। राजे दी बुद्धि भ्रिश्ट करी ओड़ी। कैली करी ओड़ी? ओह् सुन्ने दा जेह्ड़ा मुकट लाए दा हा ना राजे परीक्षित ने, ओह् कोह्दा हा? ओह् जरासंध पापी दा हा। तां लोक आखदे पापी दा कपड़ा बी निं पाना ते पापी दी थाली बिच जूठी रुट्टी बी निं खानी। प्रवेश होई जंदे पाप बंदे दे अंदर। कुसंग कोलू दूर रौह्ना। साढ़े शास्त्र आखदे परमात्मा 100 बारी नरक देई ओड़ेआं पर कुसंग निं देआं, भैड़े बंदे दा संग निं देआं, भैड़े बंदे कोलू दूर दूर रौह्ना। कैली के 100 बारी नरक जाना अच्छा होंदा ते भैड़े बंदे कन्नै रौह्ना भैड़ा होंदा। भैड़े बंदे कन्नै रौह्गे ते दिनों दिन पाप बधने न, ते नरका बिच जागे ते पाप घटने न। इस करियै 100 बारी नरक मिली जाए, लेकिन बुरे बंदे दी संगत निं देआं परमात्मा, ऐसे बंदे दी संगत निं देआं जेह्ड़ा कुसंग बिच पेदा ऐ। धुंधुकारी गी कथा सुनी ही तुसें कल, कुसंग मिलेआ ते जेह्दे कन्नै सारा घर तबाह होई गेआ। जरासंध जेह्ड़ा पापी ही ना, उन्न हजारां राजें दे खजाने लुट्टियै ना ते ओह् सुन्ने दा मुकट बनाए दा। जरासंध कंस दा सौह्रा हा। ज्हारां राजे उन्न जेला च बंद कीते दे, निर्दोश लोक, जिंदा कसूर कोई नहीं। ते उंदे खजाने लुट्टी लुट्टियै ते सोह्ना सुन्ने दा मुकट लाए दा हा। जिसलै परीक्षित दे बाबे भीमसेन ने जरासंध गी मारेआ ते उसी मुकट बड़ा शैल लग्गा, सोह्ना हा। ओह् ओह्दा पापिया दा मुकट चुक्कियै ते घर लेई आया। घर जाइयै संदूखा च रक्खी ओड़ेआ। ओह् कुतै परीक्षित ने इक दिन अपने बाबे पड़दादें दे जिसलै खजाने दिक्खे, संदूख खोलेआ ते बिच्चा बड़ा सोह्ना मुकट निकलेआ। उस्सा दिन ओह् मुकट उन्न सिरा पर रक्खेआ ते उस्सा दिन गै सराफ लग्गी। पापी बंदे कोलू बचो। पापी बंदा आपूं ते जा दा नरका गी, तुसें बी लेई जाग। संगत ओह्दी करो जेह्ड़ा बंदा राम राम जपने आह्ला ऐ, अच्छे कर्म करा दा। ओह् तुसें इस खड्डे च खिच्चियै परमात्मा कन्नै मलाई ओड़ग। अजामल ने बेशक पाप कीते दे हे, पर लास्ट मौके संतें दा संग करियै ते परमात्मा दे घर चली गेई। लास्ट मौके संतें दा संग कीते दा हा, मूंहां चों नारायण नारायण खोया ते रब दे घर उठी गेआ। बेशक पाप कीते दे, पर लास्ट मौके उन्न संतें दा संग कीता। राजा परीक्षित ओह् जेह्ड़ा साधु ब्राह्मण दी पूजा करदा हा, अज्ज राजा परीक्षित दी खोपड़ी च कलयुग बेही गेआ। सुन्ने दा मुकट लग्गे दा हा, ओह् जरासंध पापी दा हा, चोरी दा सुन्ना हा। उन्न वरदान मंगे दा हा कि चोरी दे सुन्ने बिच बी मेरा वास होऐ। उस्सा समें राजा परीक्षित वरदान देइयै कलयुग गी ते घरा गी वापस आवा दा हा। रस्ते बिच इक साधु दा आश्रम मिलेआ, ओह् तपस्या करा दा हा, जिसदा नां शमीक ऋषि। तपस्या करा दा हा। राजे परीक्षित गी प्यास लग्गी दी ही जंगल दे बिच। सोचन लगा, कुसा साधु दा आश्रम ऐ, चलो साधु कोल जन्ना, कुछ खाने गी लब्भग। राजा मी जिसलै गेआ ते अग्गें साधु ने अक्खां बंद कीती दियां ते राम राम आखा दा, समाधि लग्गी गेई। ओह् राजा परीक्षित जेह्ड़ा साधुएं गी पूजदा हा, अज्ज राजा परीक्षित आखा दे पखंडी साधु ऐ। कैली? एह् मेरे अल दिक्खी अक्खां बंद करी बैठे। पर ओह् बाबा कुतै पैह्ले गै समाधि लाइयै बैठे दा हा, उसी ते पता गै निं कोई आया कि कोई नेईं आया। राजे परीक्षित ने सोचेआ, मेरे राज बिच रवा दा ते मेरे अल दिक्खी अक्खां बंद करी बैठा। राजे परीक्षित ने इक मरे दा सप्प चुक्केआ ते उस बावे दे गला बिच हार बनाइयै पाई ओड़ेआ। ओह् राजा जेह्ड़ा साधुएं गी पूजदा हा, अज्ज साधुएं दे गलें च सप्प पा दा, क्योंकि कलयुग प्रवेश करी गेदा। कलयुग ने हर बंदे दे मन गी पापी बनाई ओड़ना। राम दी शरण च जाओ ते फिर बची सकदा बंदा। उस्सै समें राजा सप्प पाइयै घर आया। उत्थे उ'नें संतें दे, ऋषियें दे बच्चे खेला दे हे। कुसा बच्चे ने ओह्दे पुत्तर सरंगी ऋषि गी आखेआ, "तेरे पिता दे गला च सप्प पाई गेआ राजा।" उस 10 साल दे बच्चे साधु ब्राह्मण ने तली पर जल लेआ ते सराप देई ओड़ेआ। उन्नै आखेआ, "जिस राजे ने मेरे पिता दे गला च सप्प पाया, अज्ज तू 7 दिनें बाद सप्प लड़ियै मरग।" सराप देई ओड़ेआ। जिसलै सराप देई ओड़ेआ ते महात्मा दी समाधि खु'ल्ली। महात्मा ने दिक्खेआ ते अग्गें बच्चा रोआ दा। उन्नै आखेआ, "पुत्तर, की रोआ दा?" आखला, "पिता जी, दिक्खो, थुआड़े गला च सप्प पाई गेआ राजा।" उन्नै आखेआ, "बच्चू, कोई गल्ल नहीं, पाई गेआ, अस साधु आं, संत आं। तू राजे गी सराप नहीं देना, बच्चू, तू गलत करी ओड़ेआ।" ब्राह्मण ने सराप नहीं देना होंदा, ब्राह्मण ने आशीर्वाद देना होंदा। इन्ना अच्छा राजा हा, इन्ना धर्मात्मा राजा हा, इस राजे दे सिरा पर ते अस नंद लै दे हे साधु। जे राजा मरी गेआ ना ते अग्गूं कलयुगी राजे औने, उ'नें प्रजा दा गै मास चूसी चूसियै खाना। जेह्ड़े अग्गूं राजे आने, ओह् सारे कलयुगी राजे औने। उ'नें प्रजा गी इन्ना टैक्स लाना, इन्ना टैक्स लैना कि प्रजा कोलू टैक्स गै निं पूरा होना, प्रजा दा लहू पी ओड़ना। मड़ा, एह् राजा बड़ा अच्छा हा, जेह्दे राज बिच अस साधु संत नंद लै दे। तू सराप देई ओड़ेआ इसी। ना कसूर राजे दा ते ना कसूर साधु दा, कलयुग बिच प्रवेश करी गेदा। आखदे उस्सै समें उन्नै आखेआ, "बच्चू, तू गलत कीता ऐ, तू सराप नहीं देना चाहिदा। ब्राह्मण ने हमेशा आशीर्वाद गै देना चाहिदा।" क्यों? कि ब्राह्मण गुरु होंदा, जन्म कोलू गै गुरु होंदा। त्र'ऊं बर्णें दा गुरु जेह्ड़ा, ओह् ब्राह्मण होंदा। तो ब्राह्मण दा कम्म ऐ आशीर्वाद देना। एह् जीव दा सुभाऽ, ओह् सुभाऽ दे अनुसार अच्छा बुरा बोलदा, लेकिन ब्राह्मण ने उसी आशीर्वाद गै देना चाहिदा। "बच्चू, तू गलत कीता जेह्ड़ा सराप देई ओड़ेआ।" पर चलो, "होई सोई जो राम रचि राखा।" जा बच्चू, इ'यां कर, हून राजे गी सनाई आ भई तू 7 दिनें मरी जाना ई, कोई अपना बंदोबस्त करी लै। राजा जिसलै घर गेआ ते उसलै राजे दी उम्र 35 साल ही, चक्रवर्ती राजा हा। जिसलै राजा घर गेआ, सिरा परा मुकुट ख'ल्ल धरेआ ते ओह् सोचन लगा, "ओहो, मी ते कलयुग गी वरदान दित्ता हा कि चोरी दे सुन्ने च तेरा वास होवे।" जि'यां मुकुट तुआरेआ ते राजा सोचन लगा, "मी ते बड़ी गलती करी आया। जेह्ड़ी गलती मेरे माता पिता ने नहीं कीती, जेह्ड़ी गलती मेरे बाबे पड़दादे नहीं कीती, ओह् गलती मेरे कोल होई गेई। लोक साधु ब्राह्मण गी पूजदे न, मैं साधु ब्राह्मण दे गलें च सप्प पाई आया। मी ते बड़ा बड्डा पाप करी आया।" बड़ा पछताया राजा। राजे ने बड़ा प्रायश्चित कीता। ते जेह्ड़ा बंदा पाप करियै पश्चाताप करे, ओह्दा पाप खत्म होई जंदा, ओह् बख्शेआ जंदा। केह्ड़ा पाप बंदे दे कन्नै जंदा? जेह्ड़ा पाप करियै बंदा छपाली ओड़े, ओह् पाप बंदे दे कन्नै चली जंदा, ओह् झाली च बी निं सड़दा, ओह् अग्गें जाइयै बंदे गी दुख दिंदा। ते जिस पाप दा बंदा प्रायश्चित करी लै, ओह् पाप इत्थै मुक्की जंदा। कोई पाप होई गेआ ते ओह्दे प्रायश्चित करी ओड़ो, "भगवान, मेरे कोल गलती होई ही।" जां जिस बंदे दे प्रति गलती होई ऐ, ओह्दे कोल माफी मंगी लै, ते ओह् पाप इत्थै गै खत्म होई गेई। पापें गी कन्नै निं लेना। मते लोक पापें दियां गंढां बन्नियै कन्नै लेई जा दे। उ'नें पापें गै बंदे गी घसीटियै नरक च लेना, उसलै कौन होना बंदे दा? कोई निं होना। उसलै बंदे दा पाप पुन्न गै बंदे दा साथी होना। ते फिर कैली महाराज जी कट्ठे करने न पाप? जद बंदे दे कन्नै जाने गै ओह्दे पाप पुन्न न, ते कैली करने पाप? होर दस्सो, कोई चीज बंदे दे कन्नै गेई ऐ ते? बंदे दे कन्नै सिर्फ बंदे दा पाप पुन्न जाना ऐ, पक्की गल्ल ऐ, और कोई चीज नहीं जानी। एह् अग्गी च बी नहीं सड़ने दोए। अगर पुन्न ज्यादा होङन ते बंदा सुर्गा ही जाग, अगर पाप ज्यादा होङन ते बंदे गी नरकें च तपने पौग। इस करियै सोहने कर्म करने, अच्छे कर्म करने। थोड़ी जेही जिंदगी ऐ, इस थोड़ी जेही जिंदगी गी बर्बाद नहीं करना। थोड़ी जेही जिंदगी गी सोहना सुंदर बनाइयै जाना। आखदे उस्सा समें राजा परीक्षित ने प्रायश्चित कीता कि मेरे कोल गलती होई ऐ, गलती मन्नी लेई, इस करी ओह्दा पाप खत्म होई, तां उसी भगवान मिलेआ। ते जे ओह् आखदा, "तां केह् होई गेआ, मी सप्प पाई ओड़ेआ," ते नेईं, उन्न प्रायश्चित कीता, मेरे कोल गलती होई। जेह्ड़ा बंदा पाप करियै प्रायश्चित करे, ओह्दा पाप मुक्की जंदा, इत्थै खत्म होई जंदा। राजा सोचा दा हा, इन्ने धड़ी इक साधु आई गेआ, आखला, "राजा, अज्ज तू सत्तें दिनें तू मरी जाना ई, मरना बी तू सप्प लड़ियै ई, अपना बंदोबस्त कर लै, क्योंकि तुगी ब्राह्मणें सराप देई ओड़ेआ।" राजा परीक्षित आखन लगा, "खरा होया महाराज जी, मेरे जे पापी गी सराप गै मिलना चाहिदा। मी जेह्ड़ी गलती करी आए दा, उस गलती दा दंड मिगी मिलना चाहिदा।" राजे ने एह् नहीं सोचेआ कि मी राजा ते इसी दंड देआं। हालांकि चांहदा ते ओह् दंड बी देई सकदा हा, एह् नहीं सोचेआ। सोचला, "नेईं, मेरे जे राजे गी दंड मिलना चाहिदा।" राजा परीक्षित ने उस्सा मौके केह् कीता? राजें आह्ले कपड़े खोह्ले, लक्क धोती पाई लेई, अपने पुत्तर गी राज देई ओड़ेआ। सारे मंत्री वजीर कट्ठे कीते, आखला, "लोको, अज्ज दे बाद च मी थुआड़ा नहीं ते तुस मेरे नहीं। मेरे पिच्छे कोई नहीं आना चाहिदा। 7 दिन मेरे कोल मरने ही बाकी ना, मी 7 दिन परमात्मा दा भजन करना, क्योंकि 7 दिन बचे न, बाकी जीवन ते मेरा व्यर्थ लंघी ऐ। एह् 7 दिन बचे न, 7 दिन मी कोई गुरु गी धारियै ते अपना कल्याण करना ऐ। मैं थुआड़ा नहीं ते तुस मेरे नहीं।" लक्क धोती पाई लेई, चली पेआ गंगा दे किनारे। राजे परीक्षित ने दस्सेआ कि जि'यां जि'यां बंदे गी बुढ़ापा आवे ना, इ'यां इ'यां बंदे ने कल्ले रौह्ने दी आदत पानी चाहिदी, राम राम जपना चाहिदा, क्योंकि तू कल्ले यात्रा करनी हो। राजा हा चक्रवर्ती राजा, सारें गी आखी बैठा, "मेरे पिच्छे कोई नहीं आवे, मिगी भजन करन देओ, मिगी कुतै गंगा दा किनारा तुप्पन देओ।" साढ़े शास्त्र आखदे, 60 साल दे बाद जिस बंदे दी घर घ्रिस्ती कन्नै मती ममता होंदी ऐ, ओह् नरक दी त्यारी करा दा होंदा। और 60 साल दे बाद जिदा सत्संग कन्नै प्रेम होंदा ऐ, भगवान दी कथा कन्नै प्रेम होंदा ऐ, समझी लैओ कि ओह्दे लेई मोक्ष दा दरवाजा खु'ल्ला दा, भगवान दे घरा दा दरवाजा खु'ल्ला दा, जिदा कथा कन्नै, सत्संग कन्नै प्रेम होआ दा। अगर 50-60 साल दे बाद बंदे गी मती ममता घरा दी सता दी ऐ, ते समझ लैओ एह् पाप न, और पाप बंदे गी घसीटियै नरक च लेंदे न। राजा उस्सा समें धोती पाइयै ते गंगा दे किनारे आई गेआ, कल्ला, कोई नहीं कन्नै आया। उन्नै आखेआ, "मेरे पिच्छे कोई नहीं आवे, हून मिगी मरने दी त्यारी करन देओ, मिगी मरना अपना सफल बनान देओ।" राजा परीक्षित एह् थोड़े कोई मरने कोलू डरेआ, ना उन्न कोई मरने दा बंदोबस्त कीता। सिर्फ उन्न सोचेआ कि मरना ते हर बंदे ने ऐ, पर मरने दी त्यारी चाहिदी। मरने दी त्यारी होंदी, जिस बंदे ने अच्छे कर्म कीते दे न, परमात्मा दा भजन कीते दा, उसी मरने दा कोई डर नहीं होंदा, क्योंकि उसी पता है कि मैं त्यारी कीती दी ऐ। मरने कोलू कौन बंदा डरा दा? जिन्न पाप कीते दे न, जिन्न अच्छे कर्म नहीं कीते दे, पाप कीते दे न, मालक दा भजन नहीं कीते दा, उसी मरने कोलू डर लगदा ऐ। जिन्न राम राम जपे दा, अच्छे कर्म कीते दे न, उसी मरने दा कोई डर नहीं। संत कबीर आखदा, "जिस मरने से जग डरे, मेरे मन आनंद, कब मरूं ते कब पाऊं पूरन परम आनंद।" संत कबीर आखदे, लोक मरने कोलू डरदे न, मरना मेरे लेई स्वर्ग ऐ। कैली? कि मी राम राम आखे दा ऐ, मैं अच्छे कर्म कीते दे। उस्सा समें महाराज जी, राजा परीक्षित गंगा दे किनारे आई गेआ, कल्ला गै बेही गेआ। कुत्थै? शुक्रताल। शुक्रताल जगह ऐ मेरठ और हरिद्वार दे विच। गंगा दा किनारा बड़ा सोहना, शांत वातावरण। उत्थे राजा इक बोड़ा दे बूटे ख'ल्ल बेही गेआ। ओह् बोड़ अजे बी ऐ, उस बोड़ा ने एह् कथा सुनी दी ऐ। ओह् बट्ट गै हरा रौंह्दा ओह्। मैं खुद दिक्खी आए दा जित्थे राजे ने कथा सुनी। राजा उत्थे बेहियै मरने दी त्यारी करा दा ऐ, सोचा दा सत्तें दिनें मरी जाना ऐ, केह् करां? बाकी ते सारा जीवन मेरा जंजालदारी च निकलेआ ऐ। एह् सत्त दिन बचे न राम राम, पर राम राम बी जपने दी जाच संत दसदे न भाई। संतें बगैरा राम राम बी जपे दा सफल निं होंदा। बेही गेआ, जिसी जिसी पता लग्गा, उ'ऐ उ'ऐ राजे दा पता लैन आई गेआ। 88,000 ऋषि मुनि कट्ठे होए राजे दे मरने उप्पर। अच्छा बंदा होवे ते ओह्दे कोल कोई बौंह्दा भाई, अच्छे बंदे कोल लोक बौंह्दे न। अच्छे बंदे दी पहचान गै ऐ, अच्छे बंदे कोल हर कोई बौह्ने गी त्यार होंदा। राजा परीक्षित अच्छा बंदा हा, धर्मात्मा हा। 88,000 साधु कट्ठा होया परिवार समेत। आखन लगे, जिन्ने दिन राजा मरदा नी, इन्ने दिन राजे कोल बेहियै कोई राम राम करने आं, एह्दा बेचारे दा कल्याण होई जाग। मरना ते है, ओह् ते हर कुसै कन्नै लग्गे दा ऐ। दिनों दिन बंदा मरा दा ऐ, दिनों दिन बंदे दी आयु घटा दी ऐ। एह् दिन ते रात जेह्ड़े दो चूहे न, साढ़ी आयु गी रोज खा दे न। दिखदे दिखदे बंदे दी समां बदलदा जा दा। पैह्ले बचपन होंदा, फिर जवानी औंदी, फिर बुढ़ापा आई जंदा, फिर बुढ़ापे दे विच बंदे गी पीड़ां, रोग सतान लगी पौंदे, फिर कुत्थै भजन करना? भजन बी उसलै होंदा जिसलै शरीर तंदरुस्त ऐ। महाराज जी, जिन्ना चिर थुआढ़ा शरीर तंदरुस्त ना, इन्ना चिर कुछ करी लैओ। जिस दिन शरीर रोगी होई गेआ, सुआह् रोने दे कक्ख निं लब्भना। रोगी बंदे कोल ते कोई बेहियै राजी निं। पुच्छो जिनें लोकें गी रोग लग्गे दे न, कि'यां रोआ दे न खट्टें उप्पर बेहियै। क्योंकि जिन्ना चिर एह् शरीर तंदरुस्त ऐ, इन्ना चिर कुछ करी लैओ। जिस दिन शरीर रोगी होई गेआ, उस दिन कक्ख निं थुआढ़े कोलों होना। सुआह् पछताने दे कुछ निं लब्भना। फिर बंदे गी पता लगदा ऐ, पर बंदे दी आदत बनी गेदी ऐ, जिन्ना चिर एह् दौड़ा दा ना, इन्ना चिर गै घर आह्लें गी अच्छा लग्गा दा ऐ। जिस दिन एह् रोगी होई गेआ, उस दिन कुसै ने इसी अच्छा निं आखना, क्योंकि एह् दुनिया स्वार्थी ऐ। एह् कम्मा दे यार लोक न, इ'नेंगी कम्म करियै देओ ते तुस अच्छे लग्गा दे ओ। जिस दिन तुस कम्म करना बंद करियै, कुसै ने तुसेंगी मूंह निं लाना, एह् बी दिक्खी लैएओ, क्योंकि हर बंदा इत्थै स्वार्थी ऐ। उस्सा समें राजा परीक्षित दे कोल 88,000 साधु कट्ठे होए, कीर्तन करना शुरू करी ओड़ेआ। राजे परीक्षित ने हत्थ जोड़ियै पुच्छेआ, "हे गुरुदेव, मी सत्तें दिनें मरी जाना ऐ, मेरे मरने दा कोई बंदोबस्त करो। कोई ऐसा तरीका दस्सो जेह्ड़ा मी सत्तें दिनें गी भगवान पाई लै।" राजे ने थोड़े सोचेआ भी मी मरां गै नेईं। उन्नै आखेआ, "मरना मी, लेकिन मेरा मरना सुधारो।" राजा चांह्दा ते ज्हारां ब्राह्मण ब्हालियै महामृत्युंजय दा जप करवाई ओड़दा। राजा चांह्दा ते सुखदेव मुनि ऐसा साधु हा जेह्ड़ा राजे गी मरे दे गी जींदा करी सकदा हा, पर राजे ने इक बारी बी निं आखेआ कि मी नेईं मरां, क्योंकि मरना ते है, ओह् ते हर कुसै कन्नै लग्गे दा ऐ। ओह् कोई बी निं इत्थै रेही सकदा। सिर्फ लोक केह् करदे, मरने गी सुधारदे। साढ़ा मरना अच्छा बनी जाए, राम राम जपियै, अच्छे कर्म करियै, मालक दा भजन करियै दुनिया चों जाचै, अग्गें जाइयै बी साढ़ी इज्जत मान सम्मान होवे। इत्थै किन्ने दिन ऐ? इत्थै ते इ'यां अक्ख झमकेरदे दिन लंघी जाने। आखदे उस असली जीवन अग्गें ऐ। उस्सा समें महाराज जी, उस सभा बिच 16 साल दे साधु सुखदेव मुनि आए, पीली पीलियां जटां, नीला नीला शरीर, इक लंगोट लग्गे दा और शरीर उप्पर कोई वस्त्र नहीं। मस्त चाल चला दे, फकीरें आह्ली चाल। जिसलै ग्रां बिच्चों लंघा दे ते ञ्याणे उसी बट्टे मारा दे, क्योंकि रब गी पाई चुके दा साधु। जेह्ड़ा रब गी पाई चुके दा साधु होंदे ना, ओह् दिक्खने गी पागल जेहा होंदा। लोक उसी दिक्खने गी सदाई जेहा आखदे, पर ओह् रब पाई चुके दा होंदा। ओह् रब पाए दा हा, ब्रह्म ज्ञानी ही, ञ्याणे बट्टे मारा दे, कोई पागल जा दा। ते ओह् सुखदेव मुनि बट्टे मारने आह्लें गी आशीर्वाद देआ दा, भला करे परमात्मा थुआड़ा। ग्रां चों लंघे ते ञ्याणे पत्थर मारे, पत्थर मारने आह्लें गी बी आशीर्वाद देआ दा। जिसलै 88,000 ऋषि मुनियें दी सभा च आए ते बड़े बड़े साधु अपनी जटें कन्नै रस्ते सोतन लगी पे उस साधु दे, कैह्ली कि हून एह्दे कोलूं असेंगी 7 दिन भगवान दी कथा सुनने गी मिलनी ऐ। सुखदेव मुनि दा बाबा पराशर ऋषि अपनी जटें कन्नै रस्ते सोतन लगी पेआ कि संत आया, एह्दे कोलूं असेंगी भगवान दा नाम सुनने गी मिलना ऐ। कोई फुल्ल सुट्टा दा, कोई हार पा दा, बड़ा स्वागत होया सुखदेव भगवान दा। जिसलै सुखदेव मुनि आए, राजे परीक्षित ने दंडवत प्रणाम कीती। 16 साल दा साधु राजा चरणें च लेटी गेआ। राजा आखन लगा, "गुरुदेव, में 7 दिनें मरी जाना ऐ। क्या में 7 दिनें गी भगवान पाई सकना?" उन्न आखेआ, "चिंता निं कर बच्चू, 7 दिन बड़े ज्यादा होंदे न। तेरे पैह्ले इक राजा खड़वांग हा, जेह्ड़ा 4 घड़ियें च परमात्मा पाई गेआ। तुगी में 7 दिनें गी परमात्मा कन्नै मलाई ओड़ङ।" पूरा गुरु हा ना, पूरा संत हा। पूरे गुरु की एह् नशानी, पार ब्रह्म निकट कर जानी। पूरे गुरु का एह् उपदेश, पार ब्रह्म निकट कर भेख। जेह्ड़ा पूरा गुरु होंदा ना, ओह् बंदे गी बैह्में चों बाह्र कढदा ते बंदे गी परमात्मा कन्नै मलांदा। जिसलै ओह् परमात्मा कन्नै जीवात्मा मिलदी ते ओह् फिर बैह्में च निं पौंदी। भरमें चों बाह्र कढदा पूरा संत समाज गी। उस्सा समें राजा परीक्षित गी पूरा गुरु मिलेआ, पूरा संत मिलेआ। पूरा संत मिलना बी बड़ी बड्डी परमात्मा दी किरपा होंदी। कुसा गी अच्छा संत मिलना, एह् बड़ी बड्डी भगवान दी किरपा होंदी बंदे उप्पर। अच्छा संत मिलना, एह् राम दी किरपा कन्नै मिलदा भाई। और सुखदेव मुनि ने उसलै राजे परीक्षित गी भागवत कथा सनाई। एह् भागवत कथा सब तों पैह्ले राजे परीक्षित ने सुनी। और 7 दिनें गी कथा सुनियै ते मोक्ष प्राप्त कीता। सुखदेव मुनि कौन हे? वेद व्यास ऋषि दे पुत्र। सनांदे, इक समें देव ऋषि नारद फिरदे फिरदे कलाश पर आए। ते अग्गें माता पार्वती बैठी दी। माता पार्वती ने आखेआ, "आओ गुरु जी।" माता पार्वती दे गुरु कौन न? नारद। माता पार्वती ने गुरु कुसी धारे दा? नारद गी। ते गुरु महाराज जिसलै घर आन ते भई खुश मन ते होंदा, मन ते मना च खुशी ते होंदी। माता पार्वती बड़ी खुश होई, शुक्र ऐ गुरु महाराज घर आए, चलो हून सत्संग सुनने गी मिलग गुरु महाराज कोलों। माता पार्वती ने नारद दा बड़ा स्वागत कीता, "ओ गुरु जी, कोई भगवान दी कथा सनाओ।" तो देव ऋषि नारद ने सोचेआ, शंकर भगवान दे घर मेरे जे बंदे केह् कथा करी सकदे? शंकर भगवान ते त्रै लोक दा गुरु ऐ। नारद ने सोचेआ, शंकर भगवान दे मुख चों वेद निकले दे, सारें दा गुरु शंकर भगवान ऐ, त्रेई लोकी दा गुरु शंकर भगवान ऐ, ते उंदे कोलू सैल कथा कु'न करदा? मी केह् कथा करनी शंकर भगवान दे घर? देव ऋषि नारद ने सोचेआ, देव ऋषि नारद दी जेह्ड़ी फराटी होंदी ना, कुसा दे कल्याण लेई होंदी। तो देव ऋषि नारद ने आखेआ, "देवी, कथा दे बाद सनांग, पर एह् जेह्ड़े शंकर भगवान ने मुंडियें दी माला गला च पाई दी ऐ, एह् पुच्छेआ कदें कुदी मुंडियां न?" आखन लगी, "कदें पुच्छेआ निं।" ते उन्नै आखेआ, "जेह्ड़ी शंकर भगवान ने मुंडियें दी माला गला च पाई दी ऐ, ओह् सारियां मुंडियां कुसा स्त्री दियां न। शंकर भगवान प्रेम ते उं'दे कन्नै करदा जिं'दियां मुंडियां गला च पाई दियां न। तेरे कन्नै ते इ'यां ब्याह कीते दा।" इन्नी गल्ल आखियै नारद नारायण नारायण करदे गे चली। माता पार्वती गी चढ़ी गेआ गुस्सा, भई गल्ल बी स्हेई ऐ। मुंडियें दी माला, 108 मुंडियें दी माला शिव जी ने गला च पाई दी, पर कुदियां मुंडियां न? जिसलै शंकर भगवान आए ते शंकर बाबा ने नंदी गी पुच्छेआ, "नंदी, कुत्थै ऐ तेरी माता?" नंदी आखन लगा, "माता ते अज्ज कोप भवन च ऐ।" शंकर भगवान आखा दे, "जिसलै में गेआ हा, उसलै मेरी आरती करियै भेजेआ पार्वती ने, बड़ी खुश ह, ते कोप भवन च कि'यां चली गेई? पिच्छू दा कोई आया ते नहीं ही?" नंदी आखन लगे, "नारद आए हे।" उन्नै आखेआ, "ओहो, ताइयें नारद जित्थै आंदा, उत्थै लड़ाई पाइयै जंदा।" शंकर भगवान आखन लगे, "गौरा, पार्वती।" पार्वती आखन लगी, "भोले बाबा, मिगी इक गल्ल दस्सो, तुसें मुंडियें दी माला कुदी गला च पाई दी?" शिव जी महाराज आखन लगे, "दस्सना, तू पुच्छेआ नहीं ते मी दस्सेआ नहीं।" शंकर बाबा आखन लगे, "देवी, एह् जेह्ड़ी मुंडियें दी माला मी गला च पाई दी ऐ, सब तेरे जन्म होए दे। इन्ने जन्म तेरे होई चुके दे न, हर जन्म दियां मुंडियां मी परोइयै ते अपने गला च पाना, इन्ना प्रेम तेरे कन्नै करना।" आखन लगी, "महाराज, मेरे इन्ने जन्म होए दे ते थुआड़ा की नहीं होया?" उन्नै आखेआ, "मी अमरनाथ आं, मेरा नांऽ अमरनाथ। जेह्ड़ा अमर होई जंदा, ओह् मरदा नहीं ऐ।" आखन लगी, "प्रभु, फिर मिगी बी ओकड़ी अमर कथा सनाई ओड़ो, मैं बी नहीं मरां।" ओह् अमर कथा ऐ भागवत कथा। शंकर भगवान गी जिसलै पार्वती ने आखेआ कि मिगी बी अमर कथा सनाओ, तो उस्सै दिन शिव जी ने आखेआ, "देवी, तू धन्य है, तेरे माता पिता धन्य है, तेरा कुल धन्य है, तेरा वंश धन्य है, धन्य हैं वो लोग जो भागवत कथा को सुनते हैं।" देवी, उस दिन बंदे दा जीवन धन्य होंदा ऐ जिस दिन ओह्दा मन भगवान दी कथा सुनने गी करदा। समझ लैओ, उस दिन ओह्दे उप्पर भगवान दी कृपा होई। भगवान दी कृपा कि'यां पता लग्गग कि साढ़े उप्पर है कि नेईं ऐ? भगवान दी कृपा दा पता लगदा जिसलै बंदे कोलू अच्छे कर्म होन। जिसलै बंदे कोलू अच्छे कर्म होन ते समझ लैना बंसी आह्ले ने बांह् फड़ी दी ऐ। और जिसलै बंदा अच्छे कर्में कोलू दूर होई जाए ते समझ लैना भगवान ने बांह् छोड़ी ओड़ी। अच्छे कर्म होने बंदे दी बहादरी नहीं ऐ, एह् भगवान दी कृपा ऐ। जिसी भगवान ने तारना ऐ, जिसी भगवान ने जेह्दा बेड़ा बन्ने लाना, ओह्दी बांह् फड़ियै ओह्दे कोलू अच्छे अच्छे कर्म करवाने न। इ'यै ले जेह्ड़ा होआ दा ऐ। अच्छे कर्म होने भगवान दी कृपा ऐ। तो शिव जी आखन लगे, "देवी, अज्ज तेरा जन्म धन्य होई, क्योंकि तू भगवान दा सत्संग सुन लगी।" शिव जी पार्वती गी अमर कथा सनाने लेई अमरनाथ जान लगे। अमर कथा ऐ भागवत कथा। मी सना दा कि सुखदेव दा जन्म कि'यां होया। राजे परीक्षित दा ते तुसें सुनी लिया, जिन्न कथा सुनी, ते जिन्न कथा सनाई ओह्दा नां हा सुखदेव भगवान। हुन ओह्दा जन्म सुनी लैओ। राजा परीक्षित पांडवें दा पोतरा हा ते सुखदेव मुनि वेद व्यास दा पुत्र। सुखदेव भगवान जेह्ड़े हे, कि'यां जन्म होया? सुखदेव दा कथा बिच्चों जन्म होया। शिव जी महाराज जिसलै पार्वती गी अमर कथा सनाने लेई अमरनाथ जा दे हे, ते आस्ता आस्ता देवी देवतें गी पता लग्गी गेआ कि कथा होन लगी ऐ, भागवत कथा होन लगी ऐ। सारे देवता भी चली पे कथा सुनने वास्ते। शिव जी पार्वती गी लेइयै जा दे हे, जिसलै पहलगाम पुज्जे ना, शिव जी ने अपना नंदी बैल जेह्ड़ा उत्थै छोड़ी ओड़ेआ। जिस जगह शिव जी ने अपना बैल छोड़ेआ, उस जगह दा नां पेई गेआ पहलगांव, बैलगांव। अज्ज भी है, पहलगांव दा यात्रा शुरू होंदी है। जिसलै अमरनाथ दी यात्रा शुरू होवे ते कुत्थों होंदी? पहलगांव दा। पहलगांव नहीं है, ओह्दा नां बैलगांव ऐ। नंदी गी, बैल गी शिव जी ने उत्थै ब्हालेआ। ते मी हून पार्वती कथा सनानी ऐ, तू इत्थै बहो। ते जित्थै नंदी बैठा, उस शैह्र दा नांऽ पेई गेआ बैलगांव, पहलगांव। थोड़ी जेही अग्गें चले ते भगवान ने गले दा अपना नाग तुआरेआ। शेष नाग जेह्ड़ा गला च पाए दा हा ना शिव जी ने, ओह् तुआरेआ ते इक सरोवर दे विच धरेआ। जित्थै शिव जी ने अपना नाग धरेआ, शेष नाग, उस जगह दा नांऽ पेई गेआ शेष नाग सरोवर। जिसलै अमरनाथ दी यात्रा करो ते अद्धी यात्रा च ओह् तलाऽ औंदा ऐ शेष नाग, लोक उत्थै विश्राम करदे न, अद्धी यात्रा उत्थै होंदी। अज्ज बी लोकें गी केईं बारी उत्थै शेष नाग दे दर्शन होंदे। शिव जी ने पूरे अपने नाग तुआरे ते उत्थै छोड़ी ओड़े। फिर शंकर भगवान जिसलै अग्गें चले, अग्गें आई पंचतरणी गंगा। जेह्ड़े अमरनाथ गेदे होने, उ'नेंगी पता होना। शिव जी ने अपनी जटा चों गंगा तुआरी। शिव जी दे जटें च कौन ऐ? गंगा। शिव जी ने जटें चों गंगा तुआरी ते पंचतरणी छोड़ी। पंचतरणी गंगा, गंगा गी उत्थै छोड़ेआ। भई, मी हून कथा सनानी। पिच्छू प्हाड़ी औंदी इक बड़ी सिद्धी प्हाड़ी, उत्थै देवतें बेहियै कथा सुनी। जिसलै शिव जी महाराज पार्वती गी लेइयै अमरनाथ चली गे गुफा च, तो लक्ष्मी गी पता लग्गा, बैकुंठ वासिनी लक्ष्मी माता सोचन लगी, "मैं बी कथा सुनी लैं।" कथा सुनने गी देवी देवता बी तरसदे न। कथा सुनने गी देवी देवता बी तरसदे न। आखदे लक्ष्मी माता बी कथा सुनने लेई आई, पर ओह् सेठानी ही। लक्ष्मी दा मतलब सेठानी। हून सेठानी अमरनाथ दा प्हाड़ कि'यां चढ़े? सेठानी उत्थै बेही गेई जित्थै श्रीनगर ऐ। भोले बाबा गी आखन लगी, "प्रभु, मैं बी कथा सुननी ऐ।" शिव जी ने आखेआ, "तू इत्थै बेहियै सुन, जित्थै तू बैठी दी ऐ, इस जगह दा नांऽ अज्ज दे बाद च तेरे नांऽ कन्नै होग श्रीनगर।" श्री लक्ष्मी गी आखदे। श्री कुसी आखदे? लक्ष्मी। जित्थै बेहियै लक्ष्मी ने कथा सुनी, उस शैह्र दा नांऽ पेई गेआ श्रीनगर। एह् जेह्ड़ी श्रीनगर ऐ, कश्मीर ऐ, एह् कच्छप ऋषि दा बनाए दा शैह्र ऐ। कच्छप ऋषि ने इस शैह्र गी बनाया। जित्थै बेहियै लक्ष्मी ने कथा सुनी, उस जगह दा नांऽ श्रीनगर पेई गेआ। जित्थै बेहियै नंदी ने कथा सुनी, उस जगह दा नांऽ बैलगांव पेई गेआ। जित्थै बेहियै शेषनाग ने कथा सुनी, उस जगह दा नांऽ शेषनाग सरोवर पेई गेआ। जित्थै बेहियै देवतें कथा सुनी, उस प्हाड़ी दा नांऽ पिच्छू टाप पेई गेआ। एह् सारियां जगह औंदियां जिसलै अमरनाथ जाओ। जित्थै बेहियै गंगा ने कथा सुनी, ओह् पंचतरणी गंगा बनी। जिसलै शिव जी पार्वती गी कथा सनान लगे, ते शिव जी ने सोचेआ, "मी पार्वती कथा सनानी ऐ, कोई होर निं सुनी लै।" शंकर भगवान ने इक गण पैदा कीता, कालअग्नि गण। अग्गी दा पुतला त्यार कीता। शिव जी ने आखेआ, "इस प्हाड़ी पर जिन्ने जीव जंतु न, सब भस्म करी ओड़, कोई कथा निं सुनी लै।" उस अग्नि ने अग्नि प्रकट कीती त्रिये नेत्र च, ओह् सारी प्हाड़ी दे दुआले रक्षा करा दी ही। जो जीव जंतु कोई निं रेहा, पर आखदे, "जिसी राम रखे, उसी कु'न मारे?" जिसलै शिव जी कथा सना दे हे पार्वती गी, ते अद्धी कथा होई ते पार्वती गी नींदर आई, सलोई। उत्थै इक तोते दा अंडा हा, मैला जेहा, उस अंडे च जीवात्मा। शुक आखदे तोते गी। शुकदेव दा जन्म कि'यां होया, जिन्ने कथा सनाई दी, शुक तोते दा नाम होंदा। उत्थै इक तोता हा, अंडा पेदा हा, उस अंडे च कथा कन्नै वृद्धि होन लगी पेई। अद्धी कथा होई ते पार्वती सेई गेई। उस तोते ने सोचेआ, इन्नी सुंदर कथा होआ दी, भगवान दे मुख चू कथा निकली दी, शिव जी दे मुख चू, ते अद्धी कथा होई ऐ, पार्वती सेई गेई ऐ। शिव जी आखन लगे, "देवी, मी कथा सना दा, हून मी अक्खां बंद करियै कथा सनानी ऐ, ते तू कथा सुनेआं ते अंगूरे भरदी र'वेआं।" पार्वती अद्धी कथा सुनदी रेही ते अंगूरे भरदी रेही। शिव जी सनांदे रेह्। जिसलै अद्धी कथा होई ते पार्वती गी नींदर आई गेई। उस तोते दे बच्चे ने सोचेआ, इन्नी सुंदर कथा ऐ, पार्वती सेई गेई ऐ, ऐसा निं होवे शिव जी कथा बंद करी ओड़े ते अद्धी कथा सुनने दा फायदा कोई निं होंदा, अद्धी कथा सुनने दा लाभ कोई निं होंदा। ओह् ना बंदा अग्गू जोड़ा रौंह्दा ते ना पिच्छू जोड़ा, कथा पूरी गै सुननी चाहिदी। आखदे उस्सा समें तोते दे बच्चे ने सोचेआ कि मी हंगूरे भरना ते शिव जी कथा पूरी करी ओड़ग। पार्वती कोलू सलोई गेआ ते तोते दा बच्चा हंगूरे भरन लगी पेआ। ओह् शुक हंगूरे भरन लगी पेआ। शिव जी कथा सनांदे रेह्। जिसलै कथा समाप्त होई, भागवत कथा गै अमर कथा ऐ। जिसलै 12 स्कंद दी कथा पूरी होई, 18,000 श्लोक पूरा होया, ते कथा पूरी होने दे बाद शिव जी ने आखेआ, "बोलो वृंदावन बांके बिहारी लाल की जय।" ते पार्वती की जय। सोहने हारां बालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा, ओ सोहने हारां बालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ रंग देआ कालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। देआ काले ओम नारायण, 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 नारायण। ओम नारायण। सोहने हारां बालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ सोहने हारां बालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ रंग देआ कालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ दुखियां नूं गले लाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ तेरे नाल प्यार पा के शामा मैं की जहान विचों कट्टिया। ओ तेरे नाल प्यार पा के शामा मैं की जहान विचों खट्टिया। ओ लोकां मैनूं लाइयां बोलियां वे मेरा नरम कालजा पट्टिया। ओ लोकां मैनूं लाइयां बोलियां मेरा नरम कालजा पट्टिया। ओ मलम बट्टे लाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ मलम बट्टे लाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ सोहने हारां बालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ रंग देआ कालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। हरि बोल। हरि बोल। जय हो, हरि बोल। हो गेइयां मैं हाय दीवानी। ओ तेरे नाल प्यार पा के शामां हो गेइयां मैं हाय दीवानी। दीवानी मैं ते तां होई आं, मैनूं मिलेआ जगत दा स्वामी। दीवानी मैं ते तां होई आं, मैनूं मिलेआ जगत दा स्वामी। ओ बेड़े बन्ने लान वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ बेड़े बन्ने लान वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। सोहने हारां वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। रंग दिया कालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। हरि बोल। श्री राधे। हरि बोल। हरि बोल। जय हो। तेरे नाल प्यार पा के शामा मैं की जहान विचों खट्टिया। ओ तेरे नाल प्यार पा के शामा मैं की जहान विचों खट्टिया। लोकां मैनूं लाइयां तोहमतां, नाले सच विच पा के सट्टिया। ओ लोकां मैनूं लाइयां तोहमतां, नाले सच विच पा के सट्टिया। ओ लाज नूं बचाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। लाज नूं बचाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। सोहने हारां वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। रंग दिया कालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ दुखियां नूं गले लाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। हरि बोल। आहो। तेरे नाल प्यार पा के शामा हो गईयां हाल बेहाल नी। तेरे नाल प्यार पा के शामा हो गईयां हाल बेहाल वे। ओ लाज नूं बचाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। लाज नूं बचाण वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। सोहने हारां वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। रंग दिया कालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। जय हो। आहो। हरि बोल, जय। राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। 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 गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। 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 गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद श्री राधे। राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोविंद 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 राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोविंद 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 राधे। बोलो शंकर भगवान की जय। तो सूत जी सना दे कि ऋषियो, पार्वती गी अद्धी कथा च नींदर आई। जिसलै पार्वती सेई गेई ते तोते दा बच्चा जेह्ड़ा ओह् अंगूरे पर लेई पेआ। शिव जी कथा सनांदे रेह्। जिसलै कथा मुक्की ते शंकर भगवान आखन लगे, "पार्वती, कथा सुनी?" आखन लगी, "महाराज, मी ते सलोई गेदा हा, नींदर आई गेदी।" शंकर बाबा आखन लगे, "फिर कथा कु'न सुनी? कथा ते कुसा ने पूरी सुनी ऐ। केह्ड़ा चोर ऐ जेह्ड़ा कथा सुनी?" शुक आखदे तोते। कथा बिच जरूर बंदे गी नींदर आग। जिसलै भगवान दी कथा चला दी होग ते बंदे गी पक्की नींदर आग। इ'यां तुस फजूल गल्लां करदे रवो, कदें नींदर निं आग। कथा च की नींदर आग? कि कुंभकर्ण दी पत्नी दा नां नींद्रा देवी। जिसलै कुंभकर्ण गी भगवान श्री राम ने मारेआ ते नींद्रा देवी जेह्ड़ी ओह् पिटदी पिटदी आई गेई। भगवान गी आखन लगी, "भगवान, तुसें मेरा पति मारी ओड़ेआ।" कुंभकर्ण दी घरै आह्ली नींदर हे ते तां ओह् 6 म्हीने सुत्ते दा रौंह्दा। जेह्दी जनानी गै नींदर होवे, उसी केह् लोड़ ऐ उट्ठने दी? तां ते 6 म्हीने सौंदा हो, क्योंकि पत्नी नी नींदर है। अस ते टिक्की खाई खाई सौने आं, फिर बी नी औंदी नींदर। ते ओह्दी ते घरै आह्ली नींदर। नींदर रोंदी रोंदी आई, भगवान राम गी आखन लगी, "प्रभु, तुसें मेरा पति मारी ओड़ेआ, मिगी विधवा करी ओड़ेआ, मैं बदला लैना।" राक्षियानी ही, राक्षसी सुभाऽ, बदला लैना। भगवान आखा दे, "केह् बदला लैगी?" आखन लगी, "तुस मिलदे कि'यां ओ? जीव तुसेंगी कि'यां मिलदा?" भगवान आखा दे, "मिगी मिलने दा सब तों सरल तरीका ऐ सत्संग। सत्संग राहें मी मिलना, जिसी बी मिलेआ, सत्संग च मिलेआ।" ते नींदर आखन लगी, "फिर मी सत्संग सुनने आह्लें गी विघ्न पा करङ, मी लोकें गी सत्संग निं सुनन देआ करङ, बदला लैङ।" के जिसलै थुआड़ा सत्संग होआ करग, बिच में बी फराटी मारा करङ, जेह्दे कन्नै लोकें गी सुआली ओड़ा करङ। तां करियै बिच कोई भजन कीर्तन कथावाचक करदे, श्री राम जय राम जय राम करदे, ते कोई सलोई निं जाए, सेइयै ते कथा खुंझी जानी। इस करियै कदें-कदें जिसलै नींदरा दा झपका आवे, ते समझी लैना कुंभकर्ण दी पत्नी कथा बिच आई गेदी। और ज्यादा एह् वार करदी आलसी लोकें उप्पर। जि'यां मैं मकेरियें सतवाह् करा दा हा ना, ते उत्थे इक माई आखन लगी, "महाराज जी, थुआड़ी कथा दा बड़ा मजा आंदा थुआड़ी कथा च।" मैं आखेआ, "कथा सुनने दा?" आखा दी, "कथा ते मैं सुनदी गै हैनी।" ते मैं आखेआ, "फिर मजा कैह्दा औंदा भजनें दा?" आखन लगी, "भजन बी नेईं सुनदी, जेह्ड़े तुगी औंदे ओह् मिगी बी औंदे।" ते मैं आखेआ, "फिर मजा कैह्दा औंदा?" आखन लगी, "सौने दा ऐ। घर अहें टिक्की खाई खाई सौनी आं, नेईं नींदर औंदी। ते जिसलै कथा च बौह्नी आं, 2 घैंटे मेरे बड़े सैल लंघी जंदे। मैं सारें कोलू पैह्ले आनियै बेही जन्नी आं।" महां, "एह् ठीक ऐ।" तो मैं तां सना दा हा कि नींदरा देवी औंदी कथा च। पार्वती कोलू जिसलै सलोई आ, शंकर बाबा आखन लगे, "एह् चोरी कथा कु'न सुनी आ, चोर केह्ड़ा ऐ?" जिसलै शिवजी महाराज ने आखेआ, "कु'न कथा सुनी?" ते ओह् तोते दा बच्चा उड्डेआ डुआरी मारियै। ओह् जिन्न कथा सुनी दी ही, ओह् शुक, उ'ऐ शुकदेव ऐ जिन्न राजे परीक्षित गी कथा सनाई। तोते दा मूंह लाल होंदा, होंदा ना लाल? जिसलै पार्वती कथा सुना दी ही ते ओह् तोते गी उन्न हत्था च फड़े दा ते बार-बार तोते गी मुच्चा दी ही। ओह् जेह्ड़े पार्वती दे मूंहा गी लिपस्टिक लग्गी दी ही, ओह् लग्गी गेई तोते दे मूंहा गी। तोते दा मूंह कैह्दे कन्नै होई गेआ? लाल होई गेआ। आखदे तोता, शुक तोते गी आखदे, तोता उड्डेआ। पिच्छे शंकर भगवान ओह्दे तरसूल लेइयै लग्गे, "भई में एह् तोता मारी ओड़ना, इन्न कथा सुन लेई ऐ, हून लोकें गी सनानी, इन्न सारे लोक अमर करी ओड़ने, ते सारी दुनिया गै अमर होई गेई ते सृष्टि कि'यां चलग?" जेह्ड़ा अमर कथा सुनदा, भागवत कथा सुनदा, ओह् भगवान दे घर जंदा, सरती जंदा ऐ, 100% जंदा ऐ। भागवत कथा सुनने आह्ला कदें नरका गी निं गेआ, ओह् नरक च जाई गै निं सकदा। ओह् जे गौकर्ण ने कथा सनाई ते सारा ग्रां भगवान दे घर गेआ, ते जे राजे परीक्षित ने सुनी ते ओह् बी भगवान दे घर गेआ, हालांकि उसी सराप बी लग्गे दा। भागवत कथा सुनने आह्ला नरक गी जाई गै निं सकदा, उसी जमदूत लैन आई गै निं सकदे, उसी जिसलै औङन भगवान दे पार्षद लैन औङन। आखदे जिसलै ओह् तोता उड्डेआ, पिच्छे शिवजी तरसूल लेइयै लग्गे, तोता 14 लोकें च गेआ, पर शिवजी दा तरसूल मगर गै रेहा। तोते गी कोई सप्पने गी थाह्रा निं लब्भा दा, ते मरदा ओह् है निं ही, क्योंकि उन्न अमर कथा सुनी दी। जिसलै तोता उड़दा उड़दा बद्रीनाथ आया, बद्रीनाथ कोलू 4 किलोमीटर उप्पर माना ग्रां, हिंदुस्तान दा लास्ट ग्रां, ओह्दे अग्गें कोई ग्रां निं, ओह्दे अग्गें चाइना बार्डर ऐ। माना ग्रां, उत्थे वेद व्यास मुनि दा आश्रम ऐ, सरस्वती नदी उत्थे बगदी ऐ ओह्दे कंढे। ते वेद व्यास दी पत्नी जेह्ड़ी ऐ, ओह् दरोआजे च खड़ोइयै, गुफा दे बाह्र खड़ोइयै ते इ'यां मूंह बाकियै ते बुआसी मारा दी। तोते दे बच्चे ने सोचेआ, "सप्पने दी जगह शैल ऐ।" तोते दा बच्चा मूंहा राहें ओह्दे पेट च चली गेई, वेद व्यास दी पत्नी दी। हुन शिवजी सोचे कि हुन में कि'यां मारां इसी, स्त्री दे गर्भ च चली गेई ऐ, ते स्त्री गी मारना पाप ऐ। शिवजी ने सोचेआ, "किन्ने दिन गर्भ च रौह्ग, आपे बाहर निकलदा।" शिवजी त्रिशूल लेइयै ते वेद व्यास दी गुफा दे बाहर बेही गे। "ते अज्ज बाहर निकलग, कल बाहर निकलग, मी मारना।" धूना लाई लेआ शिवजी ने। ते सुखदेव मुनि मां दे गर्भ बिच अंदर राम राम जपदे रेह्, शिवजी बाहर राम राम जपदे रेह्, दोए फक्कड़ बावे। ओह्दे उप्पर बी कपड़ा निं ते ओह्दे उप्पर बी कपड़ा निं, दोए मलंग हन। ते मलंगें गी केह् परवाह, जित्थै बेही गे, बेही गे। ओह् 12 साल मां दे गर्भ च राम राम आखदा रेहा, शिवजी 12 साल बाहर राम राम आखदे रेह्। जिसलै शिवजी धूना लाइयै वेद व्यास दी कुटिया दे बाहर बैठे दे हे, उस तोते दा इंतजार करा दे हे, "मी मारना।" वेद व्यास दी पत्नी ने गर्भ धारण करियै ते शिवजी दी 12 साल सेवा कीती, 12 साल धूना बालेआ। शिवजी दा 12 साल सेवा कीती ते 12 साल बाद शिवजी आखन लगे, "देवी, तू मेरी बड़ी सेवा कीती ऐ, कोई वरदान मंग।" वेद व्यास दी पत्नी गी आखन लगी, "प्रभु, एह् वरदान देओ कि जेह्ड़ा मेरे गर्भ बिच बच्चा ऐ, इसी तुस मारो निं।" हुन शिवजी गी वरदान देने पेआ। शिवजी महाराज घर चली गे, धूना पुट्टियै, ते सुखदेव मुनि गर्भ बिच बैठे दे न। 12 साल मां दे गर्भ बिच रेह् सुखदेव भगवान। सुखदेव दा जन्म जिसलै होआ, 12 सालें दा जिड्डा बच्चा होंदा, एड्डा हा। आखदे जिसलै सुखदेव मुनि, शिवजी घरा गी आई गे, देवतें गी पता लग्गा भई सुखदेव दा जेह्ड़े अमर कथा सुनी दी, ओह् वेद व्यास दी पत्नी दे गर्भ बिच ऐ। सारे देवते वेद व्यास दे घर आए भई इ'यै लेहा संत बाहर औग ते दुनिया गी फायदा होग, इ'यै लेहा महापुरुष लोकें गी कथा सनाग, लोकें दा कल्याण होग। इ'यै लेह् संत दी जरूरत ऐ। सारे देवता आए ते उसलै वेद व्यास दी पत्नी दे गर्भ दी स्तुति करन लगे। जिसलै देवतें सारें आखेआ, "भई एह् सुखदेव भगवान जी, बाहर आओ, जल्दी अवतार लैओ ते लोकें गी भगवान दी कथा सनाइयै लोकें दा भला करो।" आखा दा, "मी बाहर निं औना, बाहर जेह्ड़ी दुनिया दी माया जेह्ड़ी ऐ, ठग्गी लैंदी ऐ, एह् राम गी दूर करी ओड़दी ऐ। मी निं बाहर आना, मी इक शर्ता पर बाहर आना, जे विष्णु भगवान दी माया मिगी नेईं ठग्गे दे।" विष्णु भगवान ने आखेआ, "जा, तेरे जन्म दे समें मी माया जी गी पिच्छे हटाई ओड़ङ।" जिसलै सुखदेव दा अवतार होआ ना, ते उसलै माया विष्णु ने पिच्छे हटाई दी ही। सुखदेव मुनि जन्म लैंदे जंगलें च चली गे। जन्म लैंदे कोई ना माता आह्ले पासै दिक्खेआ, ना पिता आह्ले पासै दिक्खेआ। इन्ना वैराग हे, इन्ना अच्छा महापुरुष हे। अच्छे महापुरुषें दी जरूरत ऐ समाज गी, अच्छे संतें दी जरूरत ऐ समाज गी। अच्छे संत होन ते समाज दा भला होंदा। खानदानी संतें दी जरूरत ऐ समाज गी। शास्त्री महाराज आखदे हे कि खानदानी साधु दुनिया दा कल्याण करी सकदा ऐ, जेह्ड़ा खानदानी साधु होवे। अच्छे संत जेह्ड़े होंदे, ओह् दुनिया दा भला करदे, दुनिया दा कल्याण करदे। आखदे उस्सा समें महाराज जी सुखदेव मुनि ने अवतार लेआ ते जन्म लैंदे जंगलें च जा दे। इन्ने धड़ी भगवान विष्णु ने माया छोड़ी ओड़ी। वेद व्यास पिच्छे पिच्छे जा दे, "बेटा, बेटा, बेटा, मेरा इक्को बेटा ऐ, घर आ, घर आ।" आखन लगा, ओह् निं बोलेआ। ओह् आखन लगा, "माया ऐ, कोई कुसा दा निं ऐ इत्थै, कल्ला बंदा आया ते कल्ले बंदे ने जाना। एह् जंजाल ऐ, एह् जंजाल च फसदा बंदा।" जिसलै बंदे ने जन्म लेआ हा ते उसलै कोई एह्दा रिश्तेदार ऐ हा गै इत्थै, कुसा कन्नै वाकफी ऐ ही? जिसलै जन्म लेआ हा उसलै कुसा कन्नै एह्दी रिश्तेदारी जां कोई वाकफी ऐ ही? कल्ला आया हा। ते जिसलै जन्म लेआ ते रोंदा ऐ, की रोंदा ऐ? उसलै भगवान कन्नै लिंक टुटदा एह्दा। उसलै उद्धर उद्धर अक्खां करियै दिखदा ऐ, भगवान कुत्थै गेआ? तां रोआ दा होंदा ओह्, मेरा रिश्तेदार असली कुत्थै गेआ? आस्ता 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 ओह्दी मां कन्नै पहचान होंदी, मां दे जाल च फसदा। फिर पिता दे जाल च फसी जंदा, फिर भैनें भ्राएं दे जंजाल च फसी जंदा, फिर यार दोस्तें दे जंजाल च फसी जंदा, फिर आस्ता आस्ता बाल बच्चें दे जंजाल च फसी जंदा, स्त्री दे जंजाल च फसी जंदा, पोतरें दे जंजाल च फसी जंदा, फिर नरका दे खड्डे बिच जाई बौंह्दा। आया हा राम कोलों, फसी गेआ जंजाल दे बिच। कैसा फसेआ बेचारा इस संसार च। पर सुखदेव मुनि आखा दे, "मैं निं फसना।" उन्न पिता कन्नै बी निं नजरां मलाइयां, मां कन्नै बी नेईं मलाइयां, सिद्धा जंगलें च टुरी। पिता पिच्छे पिच्छे जा दा, "बेटा, मैं तेरा पिता।" उन्न आखेआ, "कोई मेरा पिता निं ते कोई मेरी माता निं, मैं कल्ला दुनिया च आए दा, कल्ला दुनिया च जाना ऐ। जिस दिन मैं दुनिया च जाना, कल्ले जाना, मेरे कन्नै मेरा शरीर बी निं जाना, एह् शरीर बी मैं इत्थै छोड़ी आना ऐ, लेकिन मेरी आत्मा कल्ले जानी।" एह् भगवान दी माया ऐ जेह्ड़ी मेरा मेरा करदी। गुरु नानक ने मेरा निं कीता, गुरु नानक ने तेरा तेरा करियै अपना कल्याण कीता ते समाज दा कल्याण कीता। जिन्ना बंदा मेरा मेरा करग, इन्ना फसदा जाग, जिन्ना तेरा तेरा करग, बाहर निकलदा जाग। जेह्ड़े महापुरुष लोक होंदे, ओह् मेरा मेरा निं करदे, ओह् तेरा तेरा करियै दुनिया च चली जंदे। तां दुनिया उ'नेंगी याद रखदी, ओह् निं मरदे महाराज, सच्चे लोक निं मरदे, सच्चे लोकें दे नांऽ सदा अमर होई जंदे। मरदा ओह् बंदा जेह्ड़ा मेरी मेरी करदा। आखदे उस्सा मौके वृक्ष बोली पे, सुखदेव मुनि निं बोले, फलदार बूटे बोले। आखन लगे वेद व्यास गी, "तेरा इक पुत्तर साधु बना दा ते तू रोआ दा, इक साधु बनी जाए ते लक्खें लोकें दा कल्याण करदा ओह्। तेरा इक पुत्तर साधु बनेआ ते तू रोआ दा, साढ़े आह्ले पासै दिक्ख, लोक बट्टे मारदे न, अस बट्टे मारने आह्लें गी अपना पुत्तर फल खाने गी दिन्ने आं, तेरे कोलू ते अस वृक्ष खरे आं मड़ा। जेह्ड़ा बट्टा मारा दा उसी अस फल देआ दे आं खाने वास्ते।" वेद व्यास ने वृक्षें दी गल्ल सुनी ते वापस घरै आई गेआ। घर आनियै सोचा दा, "इक पुत्तर ओह् बी साधु बनी गेआ, हून केह् करां?" उस्सा समें सोचा दा, चलो, जेह्ड़े चेले होंदे, ओह् बी पुत्तर गै होंदे। उन्न आखेआ, ऋषियें मुनियें दे बच्चें गी पढ़ाना शुरू करी ओड़ेआ। हून 18 पुराण लिखे दे, ओह् कुत्थै छोड़ने हे? ओह् जेह्ड़े 18 पुराण लिखे दे हे, ओह् कुसी पढ़ाने हे? इस करियै ओह् बच्चें गी पढ़ाना शुरू करी ओड़ेआ। तां ब्राह्मण दा कर्म ऐ वेद पढ़ने ते वेद पढ़ियै लोकें गी सनाने। छड़े पढ़ने निं, ओह् लोकें धोड़ी बी पजाने कि लोकें दा बी भला होवे, लोकें गी बी शांति मिले, ठंड पवे। उस्सा समें महाराज जी, उस्सा समें वेद व्यास भगवान बच्चें गी पढ़ान लगी पे। बच्चें गी जिसलै 18,000 श्लोक भागवत दा पढ़ाया, ते जेह्ड़ा पढ़ाना ओह् रोज सुनना, सबक याद करदे हे बच्चे, कन्नै लकड़ियां चुगन जंदे हे। पैह्ले पढ़ाई होंदी ही, जिन्ना चिर पढ़ना गुरु दे घर औना, गुरु दा संग करना। ते जिसलै बच्चे पढ़ा दे हे कन्नै कन्नै, ते कन्नै कन्नै सबक याद करा दे, कन्नै लकड़ियां समधां कट्ठियां करा दे, उत्थै सुखदेव मुनि गुफा बिच बड़े दे। जदुआं दे जम्मे दे हे, गुफा बिच गै रौंह्दे हे। जिसलै बच्चे भागवत दा श्लोक पढ़ा दे हे ना, "बंसी भभूषित करानाभ नीर धावा, पीतम्बराधरुण विम्फलाधरोष्ठता, पूर्णंगो सुंदर मुखा द्राविंद नेत्रा, कृष्णा परम तत्व किमपि हम न जाने।" जिसलै एह् श्लोक पढ़ा दे हे ना भागवत दा, ते सुखदेव मुनि गुफा चों दौड़दे बाहर आए। आखन लगे, "इन्ना सुंदर श्लोक कुत्थों पढ़ेआ बई तुसें?" आखन लगे, "गुरु महाराज कोलों। एह् ते इक श्लोक ऐ, साढ़े गुरु कोल 18,000 श्लोक न।" आखन लगा, "मिगी बी लेई चलो, मैं बी पढ़ना।" उसलै सुखदेव मुनि आए उ'नें बच्चें कन्नै, ते वेद व्यास ने अपने पुत्तर गी पुच्छेआ, "भई तुगी मैं बाजां मारियां ते तू आया निं, अज्ज कि'यां आया?" उन्न आखेआ, "अज्ज मिगी परमात्मा दे नांऽ ने खिच्चियै लेआंदा। तुसें इत्थै कु'न ब्हाले दा? परमात्मा दे नाम ने। जेह्दे उप्पर राम नाम दी मोहर लग्गी दी ना, ओह्दा गै इद्धरा गी हैंडर मुड़ना ऐ। इ'यां बंदा निं आई सकदा। बड़े लोक लंघा दे न सड़का परा, इद्धरा गी कु'न मुड़ना ऐ? जेह्दे उप्पर भगवान दी कृपा हो, जेह्दे उप्पर राम नाम दा ठप्पा लग्गे दा हो।" भगवान आखदे, "जेह्दे उप्पर राम नाम दी मोहर लग्गी दी ऐ, उसी मैं बीहें क्रोहें दा सद्दियै इत्थै ब्हाली लैना ऐ, और जेह्दे उप्पर राम दी कृपा नेईं, ओह् पिंडा बी नेईं बेचारा पुज्जना।" क्यों? तुस रस्ते च जाएओ, कुसै गी आखेओ, "सतवाह् चला दा, की निं आए?" ते ओह्दे कोल इ'यै खोना जे भगवान ने सद्दे दा गै नेईं ते कि'यां जाचै। इसदा मतलब जेह्ड़े बैठे दे न, इ'नेंगी भगवान ने सद्दे दा। किन्ने कर्में आह्ले, किन्ने भागें आह्ले ओ तुस, जि'नेंगी भगवान बंसी आह्ले ने सद्दे दा, अपने सामने बठाए दा। भगवान दा दरबार सज्जे दा, दरबार दे बिच तुस बैठे दे ओ। महाराज जी, थुआड़ी प्रशंसा इस मौके देवी देवता बी करा दे न, थुआड़ी प्रशंसा इस मौके पितर बी करा दे न कि किन्ने भागें आह्ले लोक न जेह्ड़े भगवान दी कथा च बैठे दे न। जिसलै बंदा सत्संग बिच बौंह्दा ते देवते बी ओह्दी तारीफ करदे न महाराज जी। ओह्दी निंदेआ करदे न देवते, जेह्ड़ा बंदा मनुक्ख जन्म लेइयै अपने जन्म गी बर्बाद करा दा होंदा। उस्सा समें सुखदेव मुनि गी वेद व्यास ने एह् भागवत पढ़ाया हा, 18,000 श्लोक पढ़ाया। ते आखन लगा, "पिता जी, हून मेरा मन घर निं लग्गा दा, में फिर जंगलें च चलेआं।" पिता ने सोचेआ, साधु ऐ, एह्दा मन घर लग्गना गै नेईं, साधुएं दा मन घर निं लगदा। उन्न आखेआ, "बच्चू, मिगी पता तू घर हैनी रौह्ना, पर इक कम्म करेआं, कच्चा साधु निं बनेआं। साधु बनना ते पक्का बनेआं, कच्चा साधु निं बनेआं। जे साधु बी बनना ते अव्वल नंबर दा साधु बनेआं।" आखदा, "पिता जी, ओह् कि'यां?" उन्न आखेआ, "पुत्तर, हून पढ़ी लेआ तूं, हून कोई गुरु धार। गुरु बगैरा बंदा साधु हैनी बनदा।" आखला, "पिता जी, मी गुरु धारां? मी जंगलें च रौह्ने आह्ला बाबा, शरीर उप्पर कपड़े बी निं पांदा, नंगा रौह्ना, मेरे कोल कोई भांडा बी हैनी, फल खाइयै गुजारा करना, मेरे कोल कोई बिस्तरा बी हैनी, बाह्मां दा सरैह्ना लाइयै सेई जन्ना, मी कोई मकान बी बनाए दा, गुफा बिच रौह्ना, मेरे कोल कोई त्यागी साधु होग ते मेरा गुरु होग।" उन्न सोचेआ, मेरे बच्चे गी अभिमान होई गेआ, ते अभिमान जेह्ड़ा बंदे गी अग्गें निं बधन दिंदा। गुरु दे बगैरा बंदे गी अभिमान फट होई जंदा। "जा बच्चू, जे गुरु बनाना ना, ते राजे जनक गी गुरु बना।" आखला, "पिता जी, ओह् घ्रिस्ती बंदा, एड्डा बड्डा जंजाल च फसे दा राजा, घ्रिस्ती बच्चे, ते मी त्यागी साधु, मी उसी गुरु बना घ्रिस्ती बंदे गी?" उन्न आखेआ, "बच्चू, राजा जनक मेरा मित्तर ऐ, और बड़े-बड़े ऋषि मुनि बी राजे जनक दी तारीफ करदे न। राजा जनक घ्रिस्त बिच रेहियै बी बदेह् ऐ, राजपाठ बी चला दा ऐ, घ्रिस्त बी ऐ, बच्चे बी हैन, पर कोई मोह माया निं घ्रिस्त कन्नै। राजपाठ मंत्रियें पर छोड़े दा, आपूं सारी दिन सत्संग सुनदा रौंह्दा ऐ। राजा जनक जेह्ड़ा इक घड़ी बी सत्संग दे बगैरा निं कढदा। घ्रिस्ती ऐ, पर घ्रिस्त कन्नै उसी कोई ममता निं ऐ। घ्रिस्ती होवे ते राजे जनक जैसा होवे, जिसी बदेह् आखदे। बदेह् कि जींदा गै ओह् शरीर कोलू परे रौंह्दा, तां ते भगवान ओह्दा जुआई बनेआ, तां ते जगजननी जगदम्बा ओह्दे घर कन्या बनियै आई ही। जेह्ड़ा अच्छा बंदा होंदा, भजन करदा, ओह्दे घर गै भगवान औंदे न बई। और पापियें कोल थोड़े भगवान आवा दे। जा राजे जनक गी गुरु बना, मेरा मित्तर ऐ ओह्। सुखदेव मुनि अपने पिता दा भेजे दा गुरु धारन जा दा ऐ, पर मना च शंका कि मी त्यागी बाबा ते ओह् घ्रिस्ती, उसी कि'यां गुरु बना? जिसलै बंदा गुरु बिच कोई दोश दिक्खे ते ओह्दा मन मैला होई जंदा। गुरु बिच कदें दोश निं दिक्खना, संत बिच कदें दोश निं दिक्खना। समझ लै, जिसलै असें संत गुरु च दोश लब्भन लगी पेआ ते साढ़ा ढिड्ड मैला होई जाना। आखदे उस्सा समें सुखदेव मुनि जिसलै गे राजे जनक दे मैह्लें च परीक्षा लैन गे, भला गुरु बनने दे काबल है कि नेईं ऐ। इन्ने धोड़ी सेवादारें सनाया, "महाराज, कोई साधु आए दा तुसेंगी मिलन।" ते राजे जनक दे घर साधुएं दा बड़ा मान सम्मान हा। साधुएं दी भीड़ लग्गी रौंह्दी ही उत्थै। घर गै उ'ऐ होंदा जिस घर संत आवे। माता लोई आखदी ना, "ओह् दिन सब तू भैड़ा जिस दिन मेरे घर कोई संत निं आवे।" भागां आह्ली तां गै बनी दी ऐ, ओह्दे घर रोज संत आंदे। आखदे उस्सा समें महाराज जी, जिसलै राजे जनक ने आखेआ, "साधु गी बुलाओ," जित्थै राजा जनक सुत्ते दा हा ना पलंगा पर, उत्थै सुखदेव मुनि बेही गे। दिक्खेआ राजे जनक ने कच्ची तंदा कन्नै तलवार बन्नी दी ते ख'ल्ल सुत्ते दा। सुखदेव मुनि गी आखन लगे, "बाबा जी, कोई सत्संग सनाओ, व्यर्थ गल्लां निं करनियां, व्यर्थ गल्लें च समां बर्बाद होंदा ऐ।" उन्न आखेआ, "राजा, तुगी सत्संग केह् सनाना, तूं ते मूर्ख आं।" उन्न आखेआ, "केह् गल्ल?" उन्न आखेआ, "ख'ल्ल सुत्ते दा, उप्पर कच्ची तंदा कन्नै तलवार ब'न्नी दी आ, जे तंद टुट्टी गेई तेरी ते मुंडी अलग होई जानी।" उन्न आखेआ, "मी घ्रिस्ती बंदा आं ते मिगी मौत दा डर हैन्नी।" मड़ा, साधुएं गी मौता दा डर कैह्दा? "बाबा, एह् कच्ची तंदा कन्नै तलवार ब'न्नियै मी की सौन्ना कि मिगी मौत सामनै लभदी र'वै।" जिसी मरना याद ऐ, ओह् कदें जिंदगी च पाप निं करदा, ओह् कदें बी बुरे कर्म निं करग। मरने आह्ला बंदा कदें पाप निं करग। एह् कच्ची तंदा कन्नै तलवार मी तां ब'न्नी दी ऐ कि मिगी मौत चेता र'वै, और जिसी मौत चेता, उ'ऐ राम राम आखदा ई। जेह्ड़ा मरना भुल्ली गेदा, उ'ऐ पाप कट्ठे ई करा दा। राजा जनक कच्ची तंदा कन्नै तलवार ब'न्नियै सौंदा हा कि मिगी 24 घैंटे मौत सामनै लब्भे, ते जिसी मौत सामनै, ओह्दे कोलू भगवान दा नांऽ अपने आप निकलना भाई। हुनै गै बंदे गी पता लग्गे मरना, ते बंदा सारे पासें दा हटियै राम राम, राम राम करन लगी पौंदा। इत्थै माड़ा जेहा पिच्छे भुंचाल आया हा, ते सारे राम राम राम, जै माता दी, जै माता दी, जै माता दी, अपने आप राम राम खोन लगी पौंदा। जिसलै बंदा मौत गी भुलदा, उसलै राम गी भुलदा। "तूं महात्मा कोई सत्संग सना।" इन्ने चिरै गी इक सपाही आया, आखन लगा, "महाराज जी, अग्ग लग्गी पेई ऐ मैह्लें गी।" ओह् माया दी अग्ग ह। अग्ग लग्गी पेई ऐ, पूरे मैह्ल सड़न लगी पे न। चमुखी अग्ग लग्गी, अस अग्गी दे घेरे च आई गे आं। राजा जनक आखा दा, "मैह्ल सड़ा दे ना, बाबा जी, तुस सत्संग सनाओ। एह् मैह्ल मेरे पैह्ले पिता दे हे, ओह्दे कन्नै निं गे। मेरे पिता कोलू पैह्ले मेरे बाबे दे हे, ओह्दे कन्नै निं गे। मेरे बाबे कोलू पैह्ले मेरे पड़दादे दे हे, ओह्दे कन्नै निं गे। ते मैह्ल मेरे कन्नै कदूं जाने? मेरे कन्नै सत्संग दी घड़ी जानी। महात्मा जी, तुस सत्संग सनाओ, मैह्ल सड़दे न ते सड़न देओ।" इ'यै लेआ राजे जनक दी घ्रिस्त हे महाराज जी, इ'यै लेआ घ्रिस्ती ही ओह्। घ्रिस्त बिच रेहियै शरीर कन्नै बी ममता नेईं ही, इन्ना ज्ञानी ही। सुखदेव मुनि ने जिसलै सुनेआ कि मैह्लें गी अग्ग लग्गी पेई ऐ, कोई रस्ता निं लब्भा दा, सुखदेव मुनि उट्ठियै बाह्रा गी दौड़े। जिसलै बाह्रा गी दौड़े ते राजा जनक आखा दा, "महात्मा जी, कुत्थै जा दे?" आखन लगा, "मैह्ल सड़ा दे न, मी रस्ते च इक लंगोट रेड़ी आया हा, कुतै सड़ी निं जाए।" उन्न आखेआ, "बाबा, तुगी 2 रपें दे लंगोटें दा फिकर पेई गेआ, मेरी करोड़ें रपें दी संपत्ति जला दी ऐ, मिगी फिकर निं ऐ, मी ते घ्रिस्ती आं, फिकर ते मिगी होना चाहिदा, तेरे जे बाबें गी कैह्दा फिकर?" सत्संग जेह्ड़ा बंदे दी मैल धोंदा ऐ, सत्संग बंदे गी जगांदा ऐ, सत्संग बंदे गी परमात्मा कन्नै मलांदा ऐ। सत्संग दा कदें त्याग निं करना, सत्संग बद्ध कोलू बद्ध सुनना। सत्संग लभदा र'वै ते इ'यां जि'यां कुतै, मतलब, फसलें गी पानी लगदा, पानी निं लग्गे ते फसलां सुक्की जंदियां। सत्संग दा कदें त्याग निं करना। सत्संग दी घड़ी जेह्ड़ी ना, एह् एक घड़ी आदि घड़ी, आदि से पुनियाद, तुलसी संगत साध की, कटे कोटि अपराध। 1 करोड़ पाप बख्शेआ जंदा ऐ अद्धी घड़ी दे सत्संग कन्नै। जिस बंदे गी सत्संग दा चस्का पेई गेआ, समझ लैओ, ओह्दा जीवन सुधरी गेआ। जिसी सत्संग दी लगन होई गेई, ओह्दा जीवन सुधरी गेआ, ओह्दे उप्पर बड़ी भगवान दी कृपा होई। राजा जनक आखा दा, "मैह्ल मेरे सड़ा दे करोड़ें दे, फिकर तुगी लंगोटा दा पेई गेआ।" सुखदेव मुनि परीक्षा लैन गे ना, भला दिक्खां भला त्यागी है बी है कि नेईं। उन्न आखेआ, "एह् निं होंदा कि बावे गै त्यागी होंदे, केईं घ्रिस्त बिच रेहियै बी बड़े त्यागी होंदे।" साधु कुसा वेश दा नांऽ निं ऐ, साधु सुभाऽ दा नांऽ होंदा। साधु सुभाऽ बंदे दा। कोई तंबी कुर्ते च बी साधु ऐ, कोई पैंट कमीज च बी साधु ऐ, कोई सलवार कुर्ते च बी साधु ऐ, क्योंकि साधु इक सुभाऽ दा नांऽ, जेह्ड़ा परहित लेई सोचे, जेह्ड़ा परोपकारी होवे, जेह्ड़ा समाज दी सेवा करे, ओह्दे च साधु सुभाऽ होंदा ऐ। साधु ते हर कुसा दे कम्म औंदा ऐ। आखदे उस समें महाराज जी सुखदेव मुनि बेहियै, "महात्मा सत्संग सना।" इन्ने धड़ी अग्ग जेह्ड़ी उस कमरे च आई गेई जित्थै राजा ते सुखदेव मुनि बैठे दे। ओह् माया दी अग्ग ह। सुखदेव मुनि परीक्षा लै दे, भला गुरु बनने दे काबल बी है कि नेईं। आखदे उस्सै मौके अग्ग कन्नै राजे दी खब्बी लत्त जेह्ड़ी ओह् सड़न लगी पेई, खब्बी लत्ता गी अग्ग लग्गी पेई। राजा आखा दा, "सत्संग सनांदे रवो महाराज जी।" सुखदेव मुनि आखा दा, "राजा, तेरी लत्त सड़ा दी।" उन्न आखेआ, "इ'यां बी इक दिन सड़ना ऐ, एह् शरीर इ'यां बी इक दिन सड़ना ऐ। महात्मा जी, तुस सत्संग सनाओ, सत्संग सुनदे सुनदे सड़ी जाग ते भगवान दा घर प्राप्त होई जाग।" महाराज जी, सुखदेव मुनि ने इ'यां कन्न फड़े, तां गै घर जुआई बनियै भगवान आया हा, इ'यां थोड़े आया हा। इन्ना भजन हा राजे जनक दा। सुखदेव मुनि ने कन्न फड़े। उन्न आखेआ, "वाह, मी सोचदा हा खरे साधु गै रब्ब पाई सकदे न, एह् ते घ्रिस्ती बंदा रब्ब पाई गेदा ऐ, एह् ते घ्रिस्ती बंदा बी परमात्मा पाई गेदा ऐ। जेह्ड़ा त्याग मी साधु बनियै निं पाई सकेआ, ओह् त्याग इक घ्रिस्त बिच रेहियै पाई।" घ्रिस्त बिच रवो, मन गी परमात्मा कन्नै लाई रक्खो, तां बी कल्याण होई जंदा। घ्रिस्त बिच रेहियै रब्ब लब्भी जंदा। अज्ज धोड़ी पाया गै रब्ब घ्रिस्ती लोकें। गुरु नानक घ्रिस्ती ही, 10 गुरु घ्रिस्ती ही न, कबीर घ्रिस्ती ही, रविदास घ्रिस्ती ही, सब घ्रिस्ती ही न। घ्रिस्ती लोकें गै ते रब्ब पाए दे। उस्सै समें महाराज जी, सुखदेव मुनि दा अक्ख खु'ल्ली गेई। उन्न आखेआ, "राजा, इक गल्ल सना कि जेह्ड़ा त्याग मिगी साधु बनियै निं मिलेआ, ओह् तू घ्रिस्त बिच रेहियै कि'यां पाई लेआ?" ते राजे जनक ने उस्सै मौके चार सपाही बुलाए, बैल मारी, चार सेवादार आई गे। उन्न आखेआ, "मेरा पूरा नग्गर दुल्हन दी तरह संगारी ओड़ो, जि'यां दीपावली पर लोक घर संगारदे न, इ'यां पूरे शैह्र गी संगारी ओड़ो।" पूरा शैह्र, राजे दा हुक्म होया, पूरा शैह्र इ'यां संगारेआ गेआ दीपावली आंगर लेखा। थाएं थाएं मुजरे लाई ओड़े, थाएं थाएं सिलमे लाई ओड़े, थाएं थाएं नच्चने आह्ले, गाने आह्ले, सर्कसां लाई ओड़ियां। सुखदेव मुनि आखा दा, "महाराज, इं'दे कन्नै मेरा केह् मतलब ऐ? मिगी सनाओ कि तुसें ज्ञान कि'यां पाया?" उन्न आखेआ, "इक मिंट ठैहरी जा बाबा।" फिर उन्न आखेआ, "इक दुद्धा दा प्याला लेआओ।" दुद्धा दा प्याला आया, मूंहा मूंह भरियै। उस्सै मौके राजे जनक ने सुखदेव मुनि गी दुद्धा दा प्याला फड़ाया। उन्न आखेआ, "बाबा, एह् दुद्धा दा प्याला ई, मूंहा मूंह भरोचे दा, जा, मी पूरा नग्गर संगारे दा ऐ, थाएं थाएं सिलमे लाए दे न, सर्कसां लाई दियां न, थाएं थाएं पूरा नग्गर दुल्हन दी तरह संगारे दा ऐ, जा कन्नै मेरा नग्गर दिक्खी आ, ते कन्नै एह् दुद्ध बी डुल्लना निं चाहिदा। जे दुद्ध चों इक बूंद बी डुल्ली ते सिर ओड़ङ कट्टी, क्योंकि मी राजा बी ऐ।" चार बंदे कन्नै तलवारें आह्ले लाई ओड़े कि दुद्ध डुलदा ते बावे दी मुंडी कट्टी ओड़ो। महाराज जी, सुखदेव मुनि गी दुद्ध फड़ाया, सारा शैह्र, पूरा जम्मू शैह्र, पूरा नग्गर फिरियै आया। आखन लगा, "सना महात्मा, केह् केह् दिक्खी आई मेरे शैह्र च?" आखन लगा, "महाराज, मिगी सुआ दुद्धा दे प्याले दे कक्ख निं लब्भा।" उन्न आखेआ, "ओह् केह् गल्ल?" उन्न आखेआ, "महाराज, मौत लब्भा दी ही, मौत लब्भा दी ही, इस करियै मी कुछ निं दिक्खेआ। मी सोचेआ दुद्ध डुल्लेआ ते जेह्ड़े तलवारें आह्ले इ'नें सिर कट्टी ओड़ना।" उन्न आखेआ, "बस, तेरी गल्ला दा जवाब मिली गेआ। जि'यां तुगी दुद्धा दे प्याले च मौत लब्भा दी ही, एड्डा बड्डा नग्गर दिक्खी आया, तेरा कुतै मन निं अड़केआ, दुद्धा च रेहा, इ'यां मिगी बी 24 घैंटे मौत लभदी ऐ। इसलिए में सारी दिन सत्संग सुनदा रौह्ना, क्योंकि मिगी पता ऐ कि में मरने आह्ला इंसान आं, ते मरने आह्ले इंसान ने सत्संग सुनना चाहिदा। सत्संग सुनने आह्ले गी भगवान मिलदा भाई।" सुखदेव मुनि ने उसले मत्था टेकेआ, उसले गुरु बनाया राजे जनक गी। गुरु धारियै जिसले जान लगा ना, ते फिर मना च आया, "ओहो, एह् घ्रिस्ती ते मी बावा, मी ऐवें इसी गुरु धारी ओड़ेआ। एह् मन ऐ, केईं धोखे खंदा ऐ।" भगवान दिक्खा दे हे, उन्न नारद गी आखेआ, "नारद, एह् बाबा फिर धोखा खाई गेआ, जा इसी सत्संग सना।" नाम लैने दे बाद सत्संग सुनना चाहिदा बंदे ने। जे नाम दे बाद सत्संग निं सुनो ते नाम बी बंदे कोल निं रौंह्दा। सत्संग, नाम गी पक्का करने लेई सत्संग दी जरूरत होंदी। फिर नारद आए, अग्गें इक इ'यै लेई ऐक बगा दी ही, ते नारद बल्ले दी डोल मुट्ठां भरी भरी मिट्टी ते ऐका च सुट्टदे जा दे, मिट्टी भरी भरी ऐका च सुट्टदे जा दे। सुखदेव मुनि जा दे, आखा दे, "बुड्ढा पागल होए दा, मुट्ठ भरियै सुट्टदा मिट्टी ते फिर दूई लैन जंदा ते रुढ़ी जंदी।" सुखदेव मुनि बोले, "बाबा, सारी उम्र बी एह् बन्न निं बज्झना, एह् केह्ड़े दा दी केह् करा दा, एह् बन्न बन्ना दा।" उन्न आखेआ, "मुट्ठ सुट्टना, दूई लैन जंदे रुढ़ी जंदी, एह् ते सारी उम्र निं बुज्झना।" उन्न आखेआ, "बाबा, जे मेरा बन्न रुढ़े दा ते रुढ़ी तेरा बी गेदा ऐ। गुरु धारियै ते गुरु उप्पर शंका करा दा, गुरु धारियै ते गुरु दे प्रति सोचा दा भी ऐवें गुरु धारेआ।" जिसले बंदा गुरु धारियै एह् गल्ल सोचे कि ऐवें गुरु धारेआ, ओह्दा उस्सा दिन पुन्न खत्म होई जंदा। गुरु धारने कोलू पैह्ले सोची लैओ, जिसले गुरु धारियै बंदा आखे भई ऐवें गुरु धारेआ, समझ लैओ ते सारे पुन्न गरक होई गे, सारे पुन्न नष्ट होई गे। इस करियै जिसले गुरु बनाना, फिर गुरु बिच कोई दोश निं दिक्खना। दोश दिक्खने कन्नै बंदा नरक गी जंदा ऐ। तो एह् सुखदेव मुनि दी कथा ऐ। राजे परीक्षित दी कथा तुसें पैह्ले सुनी, सुखदेव मुनि ने कथा सनाई, राजे परीक्षित ने कथा सुनी। अज्ज दौनें दे तुसें मी जन्म सनाई ओड़े न। कल कोलू फिर कथा शुरू होग। बोलो शंकर भगवान की। अज्ज कथा गी इत्थे विराम। कल सृष्टि दा वर्णन करगे। तो आओ हून लास्ट भजन गाइयै फिर आरती करने आं, क्योंकि अज्जकल ध्याड़ी बी निक्की ऐ। तो लंगर प्रसाद सारी संगत लेई बने दा ऐ। अज्ज दा लंगर जेह्ड़ा ऐ, ओह् साढ़े प्रेम सिंह, उं'दे नांऽ दी ताड़ी मारो, प्रेम सिंह दे नांऽ दी। अज्ज दा लंगर प्रेम सिंह दी तरफा। एह् भागवत कथा, एह् यज्ञ, एह् सत्कर्म साढ़े हजारा सिंह स्यानी, उं'दे सपुत्र अर्जुन सिंह, अरविंदर सिंह, उं'दी धर्म पत्नी गारो देवी, उं'दियां बहू रानियां दो, पूरा परिवार पूरी लगन कन्नै, पूरी श्रद्धा कन्नै इस कार्य गी करा दे न। उं'दी बेटी, सारा परिवार कट्ठा होइयै, रिश्तेदार कट्ठे होइयै इस कार्य गी करा दे न, इस यज्ञ गी करा दे न, इस सत्कर्म गी करा दे न। परमात्मा इ'नेंगी होर उत्साह, हिम्मत और तंदरुस्ती देवे और भगवान इं'दी कमाई दे विच बरकत पाए और इ'नेंगी खूब अन्न धन दे भंडार भरियै रखे। तो अज्ज दा लंगर प्रेम सिंह दे नां दा। आओ हून लास्ट भजन गाइयै ते फिर भगवान दी आरती करचै। कल फिर 1 बजे कथा होग। नारायण। 12:30 बजे साढ़े देवी जी और संजू शास्त्री होर शुरू करी ओड़दे न। बड़ी सुंदर, मेरे कोलू भी अच्छी कथा करदे न, मेरे कोलू भी शैल कथा करदे न, मेरे कोलू भी शैल लोक इ'नेंगी पसंद करा दे न। मी ते पैह्ले आखा दा हा गारो देवी गी, महा, "मिगी बुलाइयै तूं केह् करना बुड्ढे गी इत्थै?" ओह् जि'यां पिच्छे जेही इत्थै सुहागपुर सतवाह् बैठे दा हा, ते जनानियां बैठी दियां, ओह् कोठे निं ऐ कोल जेह्ड़े बिच्चें कोठें, ते मी पैदल आवा दा हा। ते जनानियां बैठी दियां, ओह् बी सत्संग जंदियां हियां। मी आखेआ, "अज्ज तुसें सत्संग निं जाना ऐ? चलो सुनी आचै।" ते आखन लगियां, "कथा करने आह्ला गै बुड्ढा जेहा आए दा, ते केह् सत्संग सुनना ऐ?" मी आखेआ, "दस, तुसें ओह्दे कन्नै ब्याह् करना भई जेह्ड़ा बुड्ढा आए दा? तुसें ते भगवान दी कथा सुननी ऐ।" अजकल लोक एह् बी दिखदे भई कथा करने आह्ला बुड्ढा गै जवान ऐ। दस, मिगी बड़ा चबात लग्गा भई तुसें ते भगवान दा नांऽ सुनना ऐ, तुसें बुड्ढे जवान कन्नै केह् मतलब होआ? ते मी आखेआ, "दस हां।" आखन लगे, "कथा करने आह्ला कोई बुड्ढा जेहा बुलाए दा ऐ, ना ओह्दी अकल ते ना ओह्दी शकल।" महां, "दस हां, इ'नें पसंद करना जाइयै उसी।" तो मी तां सना दा हा कि मी पैह्ले आखा दा हा, मी आखेआ कि हून दरअसल मेरी सेह्त बी निं ठीक रौंह्दी ते में कथा बड़ियां घट्ट करा दा। आस्ता आस्ता में इ'यां घटा दा कथां, कोई म्हीने च इक अद्धा करना। ते में आखा, महां, एह् करी ओड़ङन दोए जने, चलो, मी बिच इक दिन फराटी मारङ। पर इ'नें बदोबदी मजबूर कीता कि नेईं महाराज, भाएं तुस बेही र'वा करो आनियें उप्पर। तो इस करियै में सनाना, कैह्ली कि इस गड्डी गी जिन्ना बाहो ना, इस गड्डी गी जिन्ना बाहो ना, इन्नी तौले गड्डी दे पुर्जे घसदे न। इसी बड़ा बाहेआ में, 25 साल दिन रात बाहेआ, हून एह् गड्डी जेह्ड़ी जवाब देआ दी ऐ। तो तां मी आखा दा, हून मी सोचेआ चलो थोह्ड़े घट्ट घट्ट करा करङ, थोह्ड़ा बसोई लै करङ, फिर करा करङ। पर मी दस्सा दा, जिन्ना बसोने दी त्यारी करां, इन्ने लोक सो मते पिच्छे आखदे, "नेईं महाराज, नेईं महाराज", ते मी तां सना दा हा। इस करियै एह् जेह्ड़े भगवान दे कारज ना, कथा सुनने च सोआद ऐ। मी सुनने दा बड़ा मजा आंदा। मी तुसें दिक्खेआ निं, जिसलै सम्मेलन करना, चुप्प करियै बैठे दा होंदा, बिल्कुल निं बोलदा 9 दिन। की? कि मिगी मजा सुनने च आंदा। जिन्ना सुनने आह्ले गी नंद आंदा, सनाने आह्ले गी निं आंदा। तो मैं भी चाहना कि कथा सुनाऊं, क्योंकि सुनने दा बड़ा मजा, महाराज जी। सनाने आह्ले गी इन्ना मजा निं आ दा होंदा जिन्ना सुनने आह्ले नंद लै दा होंदा। एह् मेरा अपना तजर्बा, बड़ा नंद आंदा भगवान दी कथा सुनने दा। सनाने आह्ला खाली होआ दा होंदा, सुनने आह्ला भरोचा दा होंदा। तो आओ, इक लास्ट भजन गाइयै फिर आरती करने आं। हो जाइए गुलाम दे नच्चना पैंदा ਏ, सामने होवे शाम दे नच्चना पैंदा ਏ। ਹਾਏ, ਸਾਹਮਣੇ ਹੋਵੇ ਸ਼ਾਮ ਦੇ ਨੱਚਣਾ ਪੈਂਦਾ ਏ। ਜਬ ਹੋ ਜਾਈਏ ਗੁਲਾਮ ਤੇ ਨੱਚਣਾ ਪੈਂਦਾ ਏ। ਜਬ ਹੋ ਜਾਈਏ ਗੁਲਾਮ ਤੇ ਨੱਚਣਾ ਪੈਂਦਾ ਏ। ਸਾਹਮਣੇ ਹੋਵੇ ਸ਼ਾਮ ਤੇ ਨੱਚਣਾ ਪੈਂਦਾ ਏ। ਹਾਏ, ਸਾਹਮਣੇ ਹੋਵੇ ਸ਼ਾਮ ਤੇ ਨੱਚਣਾ ਪੈਂਦਾ ਏ। हरि बोल श्री राधे। हरि बोल। ਨੱਚਣਾ ਪੈਂਦਾ, ਨੱਚਣਾ ਪੈਂਦਾ। ਸ਼ਾਮਾਂ ਦੇ ਸਾਹਮਣੇ ਨੱਚਣਾ ਪੈਂਦਾ। ਗੋਰਿਆਂ ਦੇ ਦੁਆਰੇ ਨੱਚਣਾ ਪੈਂਦਾ। ਗੁਰਾਂ ਦੇ ਸਾਹਮਣੇ ਨੱਚਣਾ ਪੈਂਦਾ। ਸਾਹਮਣੇ ਹੋਏ ਸ਼ਾਮ ਦੇ ਨੱਚਣਾ ਪੈਂਦਾ ਏ। ਹਾਏ, ਸਾਹਮਣੇ ਹੋਵੇ ਸ਼ਾਮ ਦੇ ਨੱਚਣਾ ਪੈਂਦਾ ਏ। हरि बोल। हरि बोल। अभी गाइए बड़े भाव से, ताली। हरि बोल। सभी बड़े भाव से मस्ती में झूमते हुए गाएं श्री राधे। हरि बोल। जब आप मिलाए अखियां तो अथरू बग जांदे। जब आप मिलाए अखियां तो अथरू बग जांदे। लोकी कमली कमली आखन लग जांदे। हाय, लोकी कमली कमली आखन लग जांदे। जब हो जाइए बदनाम ते नचना पैंदा ਏ। जब हो जाइए बदनाम ते नचना पैंदा ਏ। सामने होवे शाम ते नचना पैंदा ਏ। हाय, सामने होवे शाम ते नचना पैंदा ਏ। हरि बोल, हरि बोल। श्री राधे। हरि बोल। जब शाम नाल यारी हो जांदी, जब शाम नाल यारी हो जांदी, लोक लाज परवाह ना रैंह्दी। लोक लाज परवाह ना रैंह्दी। जब शाम नाल यारी हो जांदी, ना लोक लाज परवाह ना रैंह्दी। जब प्यार हो जाए शरेआम ते नचना पैंदा ਏ। जब प्यार हो जाए शरेआम ते नचना पैंदा ਏ। सामने होवे शाम ते नचना पैंदा ਏ। हाय, सामने होवे शाम ते नचना पैंदा ਏ। हरि बोल, ताली बड़े भाव से सभी गाइए। श्री राधे। नचना, पैरां विच घुंघरू पा के। ओए होरां दे दुआरे अज्ज नचना, पैरां विच घुंघरू पा के। होरां दे दुआरे अज्ज नचना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। ए अपने गुरां लेई हार बनानी आं, मैं अपने गुरां लेई हार बनानी आं। हार पुआ के अज्ज नचना, पैरां विच घुंघरू पा के। हार पुआ के अज्ज नचना, पैरां विच घुंघरू पा के। जय हरि बोल। श्री राधे। जब श्याम नाल यारी हो जांदी, जद श्याम नाल यारी हो जांदी, लोक लाज परवाह ना रैंह्दी। हाँ, लोक लाज परवाह ना रैंह्दी। प्यार हो जाए शरेआम ते नचना पैंदा ए। जब प्यार हो जाए शरेआम ते नचना पैंदा ए। सामने होवे श्याम ते नचना पैंदा ए। हाय, सामने होवे श्याम ते नचना पैंदा ए। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। होरां दे दुआरे अज्ज नचना, पैरां विच घुंघरू पा के। होरां दे दुआरे अज्ज नचना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। अपने गुरां लेई हार बनानी आं, मैं अपने गुरां लेई हार बनानी आं। हार पुआ के अज्ज नचना, पैरां विच घुंघरू पा के। हार पुआ के अज्ज नचना, पैरां विच घुंघरू पा के। जय हरि बोल, श्री राधे। जय हो। श्री राधे। हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। सारा परिवार अग्गे आई जाओ भगवान दी पवित्र आरती करने वास्ते। भगवान दी आरती करो, भगवान कोलों क्षमा जाचना मंगो कि हे प्रभु, एह् जेह्ड़ा कारज रचाए दा, एह्दे च साढ़े उप्पर किरपा बनाई रखेओ। सारे खड़े होइयै आरती कर लो। हरि ओम जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण बंसरी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे। दुख बिनसे मन का, स्वामी दुख बिनसे मन का। सुख सम्मति घर आवे। श्याम सुंदर घर आवे। कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे। शरण पड़ूं मैं जिसकी, स्वामी शरण पड़ूं मैं जिसकी। तुम बिना और न दूजा, प्रभु बिना और न दूजा। आस करूं मैं जिसकी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख खल कामी, मैं सेवक प्रभु स्वामी, कृपा करो वरदाता। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के गोचर, सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलो दयामय, केड़े वेले मिलो बंसरी वाले, तुमको मैं कुमति। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। दीन बंधु दुख हरता, ठाकुर तुम मेरे, हम सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, अपनी शरण लगाओ, द्वार पड़ा मैं तेरे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, हृदय प्रेम बढ़ाओ, संतन हरि सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे आंगन, तेरा तेरे आगे, क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती जो कोई रोज गावे, स्वामी प्रेम सहित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, मनवांछित फल पावे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंसरी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। 12 ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। 51 शक्तिपीठों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुल देव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। तुलसी सालिग्राम भगवान की जय। हरि भक्तों की जय। शिव भक्तों की जय। शक्ति भक्तों की जय। महाशक्ति चंपा शास्त्री महाराज की जय। दाता शेर सिंह जी महाराज की जय। दाता रणपा देव महाराज की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों सद्भावना ईश्वर का जयकारा शेरां वाली दा। बोल सांचे दरबार की। जयकारा वीर बजरंगे हर।